सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा के भजन करना है। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हार पोंगा कम मत हो, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भजन करना है। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन दाई ददा की जय। अपन घर वाला, वही तो नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन गए गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो है। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा हाथ ऐसे चपकना नहीं, इला बजाना है अउ ओठ चटके हे तेला उलाना है, तब कथा में आनंद है, जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ से टांगना वो, सुतबे वो। अब आय कथा में तो भगवान के हो जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अरे भगवान ला अपन बनाओ, वो दूसर ला अपन नहीं बनाना। कैसे? आजकल कहाँ पाबे, जेला पाथे तेला बनाथे। है नहीं? हमर पसंद आ गे, हम उही ला बनाबो न यार। कैसे? अरे भगवान ला मरैया पति बना का करबे? मीराबाई भगवान कृष्ण ल अपन बनाई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मीराबाई के शादी होगे ना, तब ले अइसने कथा होय त महारानी बने रहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े घर के बहू, वह राना कहात लागे, अउ ओकर बड़े घर के बहू हे, राज रानी हे, त अइसने कथा होय तेकर जाके नाचे, गुस्सिया गे राना। अतका बड़ राज रानी ते साधु मन का नाचथे रे, एला डेमो करान दे दे हो कि। जहाँ ल दिन तहू अमृत बन गे देखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के नाम में पावर हे। कइसे? तो हाथ ऊपर एकर आए हो ना त भजन करो, अब जे नी भजे तेल भक लेते जा सुतबे कर। भजनेच नी करबे काबर रबे? वो चुप्पे रथे त मोल देखे ल नी भाई, मैं बता दे। अब भाई आए हन त कम से कम भजन करन, तब तो ये जगह के महत्व बढ़ही का। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। ओ राजा राम जप ले बिरधा। गाओ ना, कई झन के ये चलथे, ये नी चले, ये चलत हे। एला चोटे रबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे अउ मैं भगवान के नाम गाना हे, तब तो पानी पवित्र होही। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। तब जय सिया रामा भरत प्रिया राम। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया राम। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया राम हो। जय सिया रामा भरत प्रिया राम हो। ओ जय सिया रामा लखन सिया राम हो। जय सिया रामा लखन सिया राम हो। जय सिया रामा भरत प्रिया राम। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया राम। जय सिया रामा लखन सिया रामा। जानकी जीवन रामा संतन सुख धामा। जानकी जीवन रामा संतन सुख धामा। ओ जानकी जीवन रामा। जानकी जीवन रामा संतन सुख धामा। नील जलध नील मणि परिपूरन कामा। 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 जय सिया रामा भरत प्रिया राम। जय सिया रामा भरत प्रिया राम। ओ जय सिया रामा लखन सिया राम। जय सिया रामा लखन सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जयकारा जोर से हो जाए, हाथ ऊपर सुते ते जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अब समझ जान वो, घेरी बेरी का हाथ रबू। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। हो राम नाम गाना भवसागर। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। सुंदर कैलाश में शिव जी निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक ठन कोनो मर जाथे जीव तेला लाश कथे। अब एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाकाल कथे। अब आज भी उज्जैन में जाओ महाकाल में, चिता के राख आज भी अभिषेक होथे शिव जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आधा रात के, अभी तो हमन जल अभिषेक करत हन, कोनो दूध चढ़ात हे, कोनो गुलाल बुकत हे, कोनो बेल डारल चढ़ात हे, चिता के राख ल एको झन चढ़ाबो शंकर जी में? लेकिन उज्जैन में जाबे ना, त अर्धरात्रि चिता के राख चढ़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी कैलाश ल, है ना, लाश ल डोंगरी बना के बइठे हे, माला जाप करत हे, अइसने माला। ए दे, ए राम राम जपे के माला हे। ए तिल देखना वो, हम तेल देखता। उमल नहीं देखे, गाँवेच के तोय का? ध्यान एती रहा हे, वो उसने मन मोर से बच के रहा। मैं रटाक ले कहूँ हैया हूँ मैं। है नहीं, अंते तंते करबे तब कइसे नहीं कभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुने ला हो तो कथा में ध्यान रहा हे, अंते ध्यान मत रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। केवल कथा में ध्यान। हाँ, तब तो व्यथा मिटही, दुख मिटही। कथा काला कथे? जीवन के व्यथा मिट जाए, दुख मिटा जाए, तेकरे नाम कथा। ओकरे बर गांव सियान मन आयोजन करे हे कि हमरो मन के दुख मिटा जाए दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो मन के दुख मिटा जाए, कोई भी संकट हे तेकर हरण हो जाए, ओकरे बर कथा का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज कैलाश में आंखी मूंदे हे अउ माला जाप करत दादा, इसने माला ये दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, राम राम जपत हे, बगल में पार्वती मैया शिव जी के सेवा करत हे। ओतकी जुवार कोन आगे कैलाश में? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवा ना लागे, लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले। उसने झन करे रहा कथा। है नहीं, मैं पहली बताया ना, उसने मत देखो, मत दे। तोला त कहा थो, खंभा तीर में हो ते मन ला कथा। इसे करे हस, ये का हे? भजा से तोला का कहना हे, आए था, नहीं आए हैं। आन दिन हमारा एक नींद हो गया है बहनी, आज कैसे जंजाल में फंस गए हम। अरे कम से कम एक आए हो तो कम से कम ताली लो, ऐसे मत करो कथा। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। अब ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। अरे नाम नहीं जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? अब सब ला ताली बजाना हे, भजन चलथे, ताली बजाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तुम्हारी हो, हम हैं शरण तुम्हारी, तुम्हारी, हम हैं शरण तुम्हारी। हम हैं शरण तुम्हारी हो, हम हैं शरण तुम्हारी, तुम्हारी, हम हैं शरण तुम्हारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। सुंदर शिव जी महाराज आंखी मूंदे हे, माला जाप करत हे अउ कैलाश में पहुंचे लगे कोन? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव।" कइसे आत? का बताओं महाराज, तोर आशीर्वाद से मैं त्रिलोक विजेता बन गया हूँ। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गया। चलत दसानन, डोलत यवनी, त्रिलोक विजेता बन गया हूँ, देवता मन थर्राथे, लेकिन पाप ले उबर नहीं पात हूँ मैं हकीस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पाप ले उबर नहीं पात हूँ, कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले नहीं उबरत हूँ महाराज। तब कइसे आए तेला बता, एक ठन बात बता, मोर काकर हाथ में मरहूं तेला बता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मोर मरना काकर हाथ में हे तेला बता, अइसे किहिस गा। शिव जी कथे रे, सब पूजा करे ला आथे, जिए बर पूजा करथे, अइनी बने बने वरदान मांगथे, अब ते मरे बर पूछे ला आए हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जब जीवन से आदमी उब जथे ना, हाँ, जीवन से उब गे तब मरे के तैयारी करथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो डेमोक्रान पियथे, फांसी होथे, कन्हो झन कुआं म कूदथे। हाँ, देखबे ना अभी कई झन पूरा म बोहा के मरही। हे नी? सुसाइड कर लेथे। कारण का हे? ये जीवन बोझ हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब जीवन से उब जाथे त आदमी अंतिम यात्रा करथे, मरे के तैयारी करथे। रावण घलो पाप में अतका बुड़ गे हे, कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप ले उबर नहीं पात हों महाराज, तब मोर मरना काकर हाथ में, तेला बता किहिस नी। शिव जी कथे, सब झन पूजा करे ल आथे त याचना करथे, जिए बर याचना करथे रे। अब ते मरे के याचना लेके आए हस। कहे लगे महाराज, मैं काकर हाथ में मरहूं तेला बता दे। शिव जी ओतके जुवार एक ठन धनुष ल धर रहा डेरी हाथ में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। डेरी हाथ में धनुष ल उठाए तेला कहे लगे, ए रावण। कथे, काय महाराज? ये धनुष ल देखत हस, हे नी? कथे, हव। ये धनुष ला जे टोरही ना, उही तोला मारही रे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये धनुष ला जे टोर दिही ना, ते तोला मारही किहिस। रावण कठल गे गा हंसई में। डेरी हाथ में शिव जी धनुष ला उठाए। अब ये धनुष ला जे टोरही, ते तोला मारही किहिस नहीं। रावण कठल के हंसे लग गे, महाराज, ये धनुष ला जे टोरही, ते मोला मारही। रावण वो डेरी हाथ में टांगे शिव जी ही नहीं धनुष ला, त वो फोसवा लागत रहे रावण ला। ये नानचन धनुष ले जे टोरही ते मोला मारही कथे शिव जी हे। अब हांसिस रावण नहीं, शिव जी हांसी ल समझ गे रावण के। रावण, ये धनुष ला जे टोरही ते तोला मारही। अइसे किहिस त रावण हांसे लग गे, ये टोरही ते मोला मारही महाराज? कथे हव। त तेला फोसवा समझत होबे, डेरी हाथ में टांग दे हों त, त एकर वजन कतका हे? कथे एक धरती के वजन हे, भोरहा मत रह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। एक पृथ्वी के वजन हे धनुष। अब एक पृथ्वी के वजन हे किहिस नहीं, रावण अउ कठल गे ददा हंसई में। काबर? एक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा गांव टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही त बने असन ह टोरही ददा। हे नी? एक धरती के वजन हे। अब एक धरती के वजन ला अलवा जलवा नहीं टोर सके। मतलब बने असन ह टोरही, अब मोर मरइया ह बने असन ह मारही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त एक काम कर न महाराज, कइसे? ये धनुष ला मोला दे दे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये धनुष ला मोला दे दे। शिव जी कथे, त धनुष ला का करबे रे तेहा? त तिही कहत हस गा एला टोरही ते मोला मारही कहिके। त ये धनुष ला हम लेके अपन घर के पिछोत में राखबो। अउ टोरही धनुष ला त आवाज करही। कइसे? नानचन संडेवा ल टोरबे त पट ले बाजथे। कइसे? त लकड़ी टोरही, आवाज करथे, त वो अतका बड़ धनुष हे वजनदार, एक पृथ्वी के वजन हे, अउ धनुष ल टोरही त आवाज नइ करही, अउ आवाज करही तहन घर ले निकलहूं, अउ टोरइया संग झगरा कर, तीन चार रापट दिही तहन मर जहूं कहात। शिव जी हंसे लग गे, रे, मरना ल अतका सरल समझ गे हस? समय आथे तब कोनो जनम लेथे, समय आथे तब काकरो विवाह होथे, अउ समय आथे तब कोनो मरथे। तोर मरना ए धनुष टूटही तब टोरइया मारही कहि देंव त उद्दे टोर दिही, उद्दे मर जबे का? एकर समय। कथे त एक काम कर महाराज, कइसे? ये धनुष ल मोला दे दे। ध्यान लगा कथा सुनो, रात जादा हो गे, तर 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 लेंगात हंव। हाँ, इति तेती जाए के समय नहीं, काबर? वो तो एके ठन बंदना में 1 घंटा पूर जाही मोर, मैं घुसने वाला हूँ। हे नी, कथा जादा सुंदर हो, एकर सेती ध्यान लगा कथा सुनो, अंते तंते परोसी में दिमाग खराब मत करत रह। कई झन उसने माता मन के तीन ठन गोठ ह कहांचो नी सिराय। वो कहांचो जाय, पूजा करे जाय, चाहे तीर्थ यात्रा जाय, चाहे मइके जाय, बइठी नहीं तइसे लुगरा ल छूथे पहिली अइसे। अई कतका करे बने लुद लुद लेथे। लुगरा ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहे संदूक में। आज पहिरे हन दई कहा। तहन का साग खाए बनी, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर। के झन तो लोग लइक तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। भाई, ये जगह कथा सुने के ना, अंते तंते ध्यान मत दो, अउ बातचीत में समय मत गंवा। काबर कथा समझ ही रहिस नी, तब आहे तेकर कोई मतलब नहीं। पहिली के सियानी मन कथा सुने, कहानी सुने नी, तेला नींदे ल जाय, रोपा लगाय ल जाय, थरहा मारे तिहां कथा कहा। हाँ, भक्तमाल, पूरनमल के, गोपीचंद के, हरिचंद के, पहिली डोकरी मन वो कथा ला सुने तेला, हे नी, वो रोपा लगाय ल जाय तिहां, हाँ, कमा दे वो। एक एक रुपया दू, हम कहत हन कथा के। अउ सबो झन बरार के ओला पइसा देन डोकरी ला, हम ही मन के दे दे हन भाई। अउ देन तब तो कथा मन ला सीखे हन का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल के बहू मन कथा समझथे, सुनथे जरूर, एती सुनही, एती निकल। का कथे? शंकर, शंकर तो किहिस दई। अरे कथा हृदय में उतरे तब तो जीवन भर याद रही का। अब कथा जीवन के व्यथा मिटाथे दाई ददा, हे नी? हाँ। एकर सेती कहत हों, ध्यान लगा कथा सुनो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी ल कहे लग गे, ये धनुष ल मोला दे दे महाराज। अउ धनुष ल मोला दे किहिस नी, शिव जी कथे ल लेग जबे रे, एक धरती के वजन हे, दे न गा मैं लेग जाहूं कि, फेर धा, फेर दे। ये धनुष ला निश्चित जगह म राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे नहीं, तेकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही, तीन पृथ्वी के। अभी तो एक पृथ्वी के वजन हे, अउ कोनो धरती मढ़ा पारे तेकर वजन तीन पृथ्वी के होही, अउ तीन पृथ्वी के होगे नहीं त तोर बबा उठाए नहीं सके किस। रावण कथे, "दे न गा, मैं लेके जाहूं।" शिव जी कथे, "ये ले धर।" अउ शिव जी दे दिस धनुष ल, ददा, एक पृथ्वी के वजन हे, एको कनी वजन हे। हाँ, पसीना छूट गे रावण ला। डगमग डगमग रेंगे लग गे। एक धरती के वजन। अइने वो बोहने वाला कोन हे? शेष नारायण। हजार मुड़ी सांप ये धरती ल बोहोय। नानमुने हमन सांप निकलथे तेन फटाफट देवई बूता करथन। अभी एक ठन सांप निकलन दे, 50 ठन लौठी निकल जाही। मार, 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 पेरा नान कहत रहथे। अब भून दिही उद्दे जलेबी बना देथे, भगवान कसम का। जलेबी के सांचा नहीं हे, ते सांप ला भून दे उद्दे जलेबी। वो कथे, नहीं सुने? जलेबी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरई बूता करत हन, हमन ला तारने वाला कोन हे? शेष नारायण। वो पृथ्वी ल बोहोय। कइसे? हाँ, अब मैं नहीं बोहों बाबा, कल गरुड़ कहीं भटंग ले पटक दिही त। एक हिस्सा धरती हे, तब तीन हिस्सा जल हे, मरिच जबो, मैं बता देत हूँ। हाँ, त नाग देवता कृपा हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, शिव जी सन में ओकरो पूजा होथे, तब वो धरती भार ल बोहोय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती डोले लग गे, डगमगाए लग गे, अउ धरती डोलिस, रावण ह जइसे वो धनुष ल लेके चले लग गे नहीं, आसन डोले लग गे, देवता मन के आसन डोलथे, ए दे डोलथे जी। डगमग डगमग आसन डोलिस, देवता मन कथे, "का होगे यार?" कथे, "रावण ला धनुष ला दे दे शंकर जी, अब ओला लंका लेके जाही नहीं त लीला बिगड़ जाही, तब कइसे करन?" कथे, "चलो ब्रह्मा जी कर जाबो, सृष्टि ल उही बनाए हे ददा, हे नहीं?" तब उही बोलही शंकर जी, "चलो ब्रह्मा जी कर चलो।" अजी जम्मो देवता, जम्मो देवता, अरे ब्रह्मलोक चल, ब्रह्मलोक चल। ब्रह्मा देव से, ब्रह्मा देव से, ये भैया, ये भैया। ब्रह्मा देव से, ब्रह्मा देव से, निवेदन किए भैया। निवेदन किए भैया। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। चले लग गे देवता मन जम्मो झन ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आई, दाई के पेट में आथे का? धुन खुसरूपाली में ददा के पेट में आए। का बबा नी बाँचे, मरिच जही, भोरहा मत रह। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। कइसे? सृजन के काम ब्रह्मा का। हाँ? अब हमर मन ले ज्यादा दूसरा जीव बना जी भगवान ह। हमर ले ज्यादा दूसरा जीव ला। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का वो? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहा। 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जी हाँ, कइसे एके दिखथे आ, कथे जांवर जी हाँ बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रह, वहू 6 महीना। कइसे? अउ कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक, ये कथे हो जाही त दांत ल निपोर देबे, तमाशा हो जाही। एक झन बेटा बहू हे तेकर राशन नी जुड़ सकत हे, 150-150 टूरी टूरा ल कइसे करबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ओतके जुवार जम्मो देवता पहुंचे लग गे ददा। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ त्राहि माम किहिस तब तो ब्रह्मा कथे, का होगे जी, सब देवता आए हो? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। वो तो धनुष ला दे देगा शंकर जी, कोन ला? रावण ला। अब अगर लंका ले गे त लीला बिगड़ जाही महाराज, एकरे सेती तोर कर निवेदन करे ला आए हन, चल जाबो। कोन दिस हे? कथे शंकर जी ह। कोन ला? रावण ला। धनुष ला जी? कथे हाँ, तो कहाथन गा। ओकरे बर आए हन हमन। अउ चल शिव जी ल कहि देबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे वो धनुष ला लंका लेगे रावण ह ना, त लीला बिगड़ जाही महाराज। तब कइसे करो? चलो शिव जी कर जाबो। चले लग गे जम्मो देवता लेके, ब्रह्मा जात हे कैलाश पर्वत। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे सावन की बदरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। तुमन बोलबम जाथो का? जवनहा मन ला कथों, तब कइसे चुप्पे मिटका दे हो कथों। हमन कहीं कहीं जाना हे यार, बलाए हन ते बलाए हन कइसे। अरे कम से कम ताली ला त बजाओ, जवान हो ते। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे रहय, ब्रह्मा ल देखिस ना, शिव जी खड़े होगे, "आव, आव महाराज, आव।" "कइसे आत हो सब देवता ले?" "का बतान महाराज, हे नी, ते धनुष ला रावण ला काबर दे दे? अगर वो लंका लेगे वो धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही महाराज।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कथे, "आव, आव देवता मन, धनुष ला काबर रावण ला दे दे महाराज? अब अगर लंका लेगे त लीला बिगड़ जाही," कहिस नी। शिव जी कथे, "अरे, एकरे बर आए हो जी?" कथे, "हव।" "अरे, नी लेगे सके गा, एका धरती के वजन हे, तेला रावण कहाँ लंका लेगे सकही?" कथे, "काला नी सकही? इसने नी सकही, सुरता सुरता के लेगही," कहात। "इहाँ ले तो उतार डारही, वो ढीठ मुँह हे भइया, लेग जाही," कहात देवता मन। "अरे नी ले जा सके जी।" तब अउ पाछू रहय देवता ते मन कथे, "ये हे गांजा मांजा ल पिए रथे भइया, जेला पाथे तेला वरदान दे देथे, अंते तंते। जेला मांगही तेला दे देथे भई, बड़ा विचित्र हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे देवता मन कथे, "हाँ, ये शिव जी जेला पाथे तेला उटपुटांग वरदान देथे, कहीं चीज ला घलो उटपुटांग दे देथे, ये का बात हे?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कहे लगे, "हाँ, का निवेदन करे ला हे ब्रह्मा जी, हे नी? ओला ऊंचे ले कहि देते तो बात बन जाय रहतिस। सब देवता ले का के कारण का हे?" कहे लगे, "ते धनुष ला दे दे महाराज, वो धनुष में लीला हे, अगर वो धनुष ला रावण ह लंका लेगे त लीला बिगड़ जाही ना।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतकी चिंता हे, धनुष ला लेगे तेकरे चिंता हे का? कथे, "हव।" "अरे नी लेगे सके जी, ओकरो व्यवस्था कर देथन।" देवता मन कथे, "का व्यवस्था करही, आधा दूर लेगे होही तेला। दे तो डारे हे, लेगइया लेगत हे, त अउ का व्यवस्था करही?" "अरे नी लेगे सके जी, एकक धरती के वजन हे, तेला कइसे लेग जाही? अउ तुमन ला विश्वास नहीं हे ना, त ओकरो व्यवस्था करत हों।" ओतकी जुवार शिव जी गजानन ल बलाए लग, हे नी? "हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान।" हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान दे दे। परथन भैया हमला ज्ञान दे दे गा। परथन भैया हमला ज्ञान दे दे गा। ओ, परथन भैया हमला ज्ञान दे दे ना। परथन भैया हमला ज्ञान दे दे ना। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया हमला ज्ञान दे दे। शुभ लाभ के दादा रिद्धि सिद्धि के गोसैया। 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 माता गौरी के दुलरवा, पति के छोटे भैया, हमला ज्ञान दे दे, हमला ज्ञान दे दे गजानन, परथन भैया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन ल आवाहन कर दिस शिव जी, गजानन प्रकट होके प्रणाम पिताजी, काय आज्ञा हे? कहे लग गे गजानन, ये देवता मन के दुख ल हर दे भई। कइसे? रावण ह धनुष ल धर के जात हे मोर, ओला लंका लेगे ल मत सके, बस अतकी काम कर दे। कथे पिताजी आज्ञा के पालन होय। रावण पसीना म तरबतर वो धनुष ल धर के चले जात हे, अउ ओती ले गजानन ह चरवाहा बन के आत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। गइया चरवाहा बन के ओती ले आत हे, रावण पसीना म तरबतर वो धनुष ल धर के चले जात हे, अउ जंगल में भेंट होगे गा। गइया चराए नंद लाला अउ किशन कन्हैया, गइया चराए। ई तरी दहन नहीं वो, हमला स्वर्ग जाना। रामायण सरग निसेनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी बतात रहिन सब कथा वाला मन। हाँ, बड़गांव का। अभी बइठे रहिन ते मन बड़गांव के का वो? हाँ। कता सुंदर शिव जी के प्रसंग ले रहिन ओमन, है नी? हाँ, मैं उही सोच के मैं आ रहे हूँ, ओमन शुरू कर दिन। मैं अंते बहका देंव, देखे दे दूसरा धार ल कहि देंव। कथा का हे, जीवन भर कथा ल बोलबे त नइ सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? अब उही चला शुरू करते हैं फेर ता, आई, उही चला तो हूँ मन की हिंद आई, है नी? अब अलग अलग होना चाहिए। शिव जी कहे लगे, गजानन ल भेजे हे गइया चराए बर जा, है नी? अउ रावण लंका लेगे तो धनुष ल तेल लेगे ल झन सके के गइया चराए बर गजानन चले आथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भजन होथे ना, हाथ ल ऊपर करके, काबर हमन ला स्वर्ग जाना हे। रामायण सरग निसेनी, जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने, हाँ, स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, है नी? ओकरे सेती कथा होथे दाई ददा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana. टांग ना वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहि कहूँ मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. By God दीवानों का दीवाना। बाई गॉड। अइसे बने टांगो खींचत हे, ये खींचत हे, ये कहा। अइसे टांगबे तोरो हाथ हे। हाँ, भगवान सबके हाथ ल चिन्हथे, सब ल ताली बजाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। गजानन महाराज ओती ले आथे चरवाहा बन के, अउ रावण धनुष ल धर के ती, अउ चले जात रहय गा पसीना म तरबतर। गइया चरात वो चले आथे ना गजानन। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। गइया चराए ब्रजबाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हरण कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे रहा वो धनुष ला दूसरा जगह मत मढ़ाबे, अउ मढ़ा पारे तेकर वजन तीन पृथ्वी के होही। अभी तो एक पृथ्वी के तेला उठाए हे, अब तीन पृथ्वी के होही तोर बबा नहीं सके उठाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात चले जात रहा, लइका ल देखिस तहन रावण ल लघु शंका लाग गे गा। ये शरीर घलो काम नहीं दे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अच्छा कहीं साधन करूं कबे नहीं, बिगाड़ी दिही मैं बता दे। 3 घंटा में उठबे नहीं करो। हाँ, लघु शंका लागही तोर बबा ल बइठे रहिबे। ज्यादा होई तो बड़े वाला लाग जाए, कइसे करबे? संकट हे नहीं, शरीर साथ नहीं दे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण वो धनुष ला नी मढ़ांव कहिके चले जात हे, लेकिन शरीर साथ नहीं दी, लघु शंका लाग गे दादा। अब कइसे करों, ला मढ़ाहूं तो मढ़ाई नहीं गे। अब माड़ जाही धरती में तीन पृथ्वी खोजे, तो वो लइका ल देख डारिस, वो गजानन चरवाहा ल कथे, "ए लइका, एती आ।" काय गो कथे, धनुष ला धर, नइ सकों भाई, अतका वो गरू हे तेला। रावण ला ज्ञान नइ रिहिस होही का? वो शिव जी कहे, एक धरती के वजन हे, अउ धरती मढ़ा देबे, तीन पृथ्वी के वजन होही, त रावण ने तो एक धरती के वजन उठा डारिस, वो चरवाहा लइका उठाए सकही? त वो लइका ल कहाथे, "धर, धर बाबा, हे नी, एक कनी धर, मैं जल्दी आत हूँ, फेर जल्दी आबे, मैं ज्यादा जुवार ले नइ सकों भाई धरे बर।" अउ धनुष ला धर दिस गा, त अलवा जलवा लइका चपका के मर जतिस। हमन एक झउहा माटी ल बरोबर नइ फेंकन, रोजगार गारंटी में। काला बट बट देखथस, तहूं त नइ फेंकस, हे नी? वो रोजगार गारंटी में बने फेंकथन का? वो 17 झउहा ल उपरहा नइ होय, भगवान कसम गा मैं बतात। वो डिपरा के डिपरा रही अउ गड्ढा के गड्ढा रही। वो मेट मन आही, एक कनी अउ कोड़ के तोर ददा घर के देत हे। सबो झन फेंकही तइसे फेंकबो का, हमीच मन फेंकत रह। वो मेट ल गारी दे दिही, फेर वो झउहा रपोट के नइ फेंके माटी ल। 17 झउहा ल उपरहा नइ, हमन नइ फेंक सकन। अउ एक धरती के वजन हे, ते धनुष ल धरे सकबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गजानन लइका कथे, "जल्दी आबे त धरूं।" अउ ले जल्दी आहूं ददा, धर। अउ धनुष ल धरा दिस गा, रावण लघु शंका म गे बइठे, ओकर ददा के लागत हे धरे रही वो धनुष ल। वो तो मढ़ाए बर आहे ददा। वो जइसे रावण लघु शंका रेंगिस, वो धनुष ल मढ़ा दिस, अउ गइया चरात। वो धरती माढ़ही तहन वजन बढ़ गे जी, ओकर तीन पृथ्वी के वजन। शिव जी के हे। रावण अइस लघु शंका ल देखथे ते लइका नइ हे ओकर, धनुष माढ़े हे। वो ल उठा डारिस, घिलर गे रावण, तिल भर टारे नइ सकिस धनुष ला। तीन पृथ्वी के वजन ओकर बबा ल सकही। शिव जी कहे रहा, धरती माढ़ गे त नइ सकत ददा उठाए बर। वो लइका ल खोजे लगे, कहाँ हे वो लइका? काबर मढ़ा दे? कथे, तोर ददा के लागत हो मैं घेरी बेरी धरे रहूं। ते जल्दी आहूं के जी, मैं तोर धनुष ला राखे बर नौकर लगे हंव कि गाय चराए बर नौकर लगे? काकरो गाय, काकरो साही ल चर दिही त मोला मार गारी खवाबे। वो मढ़ा दे भइया, धर अउ लेग जा किहिस गा। तोर चीज ला कहाँचो गायब थोरे करे हंव मैं, मढ़ा दे हंव, ओला लेग जा। रावण पछतात ले रहिगे, कहाँ कहाँ ए लइका ल धरा पारेंव भगवान। तिल भर उठा नइ सकिस रावण, पछतात ले लंका चल दिस। अब एती माता मंदोदरी देखत हे, अब कही तब कही कही। सती नारी हे ना, नारी बर पति देवता हे, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। सती नारी पंच कन्या म गिनती, अउ मंदोदरी सही अउ सुंदरी कन्या नइ रिहिस, विश्व सुंदरी वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऋषि कुमारी हे ना, मैदन्या मंदोदरी नामा। ऋषि मन मैदानव दे दिन, एकर सेती वो मैतन्या हो गे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर मंदोदरी माता देखत हे, मुंह ढांके हे, अउ मुंह ढांक के मर्यादा से रावण ल देखत रहा, कतका जुआना ही भगवान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नइ कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। ये दे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रहिथे, गड़ा बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नी। अब आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, ककनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे हे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतका बड़ गांव भर के सियान मन आयोजन करे हे, कथा सुनबो कहि, कई झन नी आहे। अच्छा नया, वहाँ कुड़ेरा वाला आते हैं, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आजा भगवान के कथा में। सुंदर माता मंदोदरी देखत हे, रावण पछतात ले लंका पहुंचे लग गे। अब एती गजानन काम पूरा होइस नहीं, तहन कैलाश आथे ददा भोलेनाथ के दरबार। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गजानन जइसे कैलाश में पहुंचिस हे, सब देवता पूछे लगे, महाराज, काम होगे पूरा? कथे, काबर नहीं होही जी, शिव जी का आशीर्वाद हे। धनुष हा माढ़ गे धरती में अउ रावण पछतात ले लंका चल दिस। त धनुष कइसे माढ़ गे? त मैं मढ़ा देंव त माढ़ गे। त उठा नहीं सकिस, कथे, हाँ, ओकर वजन बढ़ जथे। त कतक वजन होगे? एक पृथ्वी के वजन रहिस ते तीन पृथ्वी के वजन बढ़ गे। त ओकर वजन कइसे बढ़थे महाराज? वो धनुष का के? सोना के, चांदी के, तांबा के, लकड़ी के, लोहा के, का के वो धनुष ह? अउ ओकर वजन कइसे बढ़थे? रावण एक घांव उठा डरिस त ओला दुबारा घलोक उठा सकथे का? शिव जी हंसे लग गे रे, वो धनुष कोई साधारण धनुष नहीं होय। त ओला काबर बना रहे महाराज? कथे त्रिपुरासुर ला मारे बर वो धनुष ल निर्माण करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त्रिपुरासुर ला मारे बर। त वो धनुष का के महाराज? चांदी के, सोना के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के। न तो सोन के धनुष हे, न चांदी के, तांबा के, न लोहा के। त का के? मइनसे हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। आदमी हाड़ा के धनुष। सब देवता मन कथे, "बबा, त कते आदमी म अतका पावर रहिस, तेकर हाड़ा से हथियार बनाए हे महाराज?" कथे, "दधीची नाम के महात्मा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे साधु संत नइ रहतिस त भगवान ल कोन जानतिस? अउ भगवान ल नहीं जानते त दुनिया में भक्ति कइसे प्रदान होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया कल्याण करे बर दधीची नाम के महात्मा अपन शरीर ल दान कर दिस, अउ शरीर ल दान करिस तेकरे हाड़ा से हथियार बना के, हे नी, त्रिपुरासुर ल मारे बर ओकर निर्माण करे। त ओमे डोरी का के लगे रहिस महाराज? नेटी। कथे सन पटवा के डोरी रहिस, त बासुकी नाम के डोरी वो धनुष में। अउ ओमे छुली कांड़, भगवान नारायण हा कांड़ बनिस, अउ उही संधान करे त त्रिपुरासुर हा मरिस। त्रिपुरासुर मरिस अउ समुद्र भीतरी में तीन ठन पुरी के निर्माण करिस, ओला ध्वस्त करे। समुद्र भीतरी में पहिली कइसे मिस्त्री रहिन? चल तो तरिया में बना के बता ते घर। घुरवा रथे पहिली, तेमे बनाबे त कॉलम ह धस जथे। हाँ, एकर बने तुमन ठोस नहीं कोड़े भैया, मुरमी के निकलत ले कहा। हे नी? पहिली घुरवा रहिस जी, धस गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो मन समुद्र के भीतरी में काबर कल्पना मात्र से बन जाए ना, वो सोचे वो बन जाए घर। विश्वकर्मा कइसने बात, न ओला धागा लमाए के जरूरत, न ओला गोली झुलाए के, न गारा मारा कोई जरूरत नहीं। कहाँ के ईंटा मीटा खोजत रही वो। वो सोचे, कल्पना मात्र से वो भवन के निर्माण हो जाए, सोचे, उसने मिस्त्री महूं खोजत। ते सोच दे भैया, बन जाए, खतम कर तमाशा ला। कहाँ कहाँ छड़ गिट्टी लेत रहे। विश्वकर्मा वो सोचे, वो बन जाए। समुद्र के भीतरी में भवन बना दरिस, ओकर नाश करिस, ओमे दधीची के आत्मा के निवास हे ओ धनुष में, एकरे सेती ओकर वजन बढ़ जथे। अइसे किहिस त देवता मन हाथ जोड़ लिन, महाराज, ओ धनुष में ओतका बड़ महात्मा के आत्मा के निवास हे, अउ तोर धनुष हे, दुनिया के कल्याण करे बर प्राण ल दे दिस, त ओ धनुष के रोज पूजा होना चाहिए। कथे, हव। अब कैलाश में रहिस ते होत रहिस रोज पूजा, अउ जंगल में परे हे त कोन पूजा करही? त काकर राज में हे महाराज? गजानन कथे, जनक के राज में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जनक जी के राज में हे, त जनक जी तोर चेला हे महाराज? हव। त तोर चेला हे, त रोज पूजा करही, त जानही त तो करही। अंते तंते परे हे वहां जंगल में, तेला थोरे जानत हे, ओकर मुड़ी में देवता खेलत का। कइसे? त कोन बताय जाही? त वो कहत ओला, वो कहत ते जान बुझा, ते नहीं जान बुझा, अइसे कई देवता मन सब कहत हे। ओतकी जुवार कैलाश में परशुराम आए लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अजी परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे भैया। आवन लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रामा। आवन लागे रामा। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे संतो। आवन लागे संतो। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ओ, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम दर्शन करे शिव जी कहाथे, त काबर आत रहा हे ओला? ओला मातृ हत्या लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन के बात हे, परशुराम कोन हे? जमदग्नि के बेटा हे। जमदग्नि, जेकर करा यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। एदे मन ठेस तो, मुड़ी ठेस हो। ऐ, कोचक ना, भी ध्यान नहीं। वो मोबाइल बंद कर, तोर ददा ल दे ओला। यहाँ तमाशा करा। मोबाइल बंद कर, बंद कर तहूँ। वो यहाँ दे खींचत हे, तहन सब झन के डाल दी। अभी सौहत ला देखतीन ते डुप्लीकेट में झपा हे सब। मोबाइल बंद करो, है नी? वो, ये तो ओकरे बर लाइव, है नी? चलत हे गा। ये तो डाल दी हुआ, दुनिया भर चल दी हुआ, है नी? हमला नी देखे, तेकर में चल देथे, त तुमन नी मांगे सकू होला। अभी डायरेक्ट प्रसारण सुनो, कथा सुनो, ध्यान रहा। मोबाइल में कतको देखत होता, अभी जो बोलत हन ते पुण्य, हाँ, वो मोबाइल में नहीं मिले, वो प्रचार बरे में बता दे। कइसे? है नी? हाँ, हमन उपलब्ध नहीं हन, तेकर देखत रहो। अब हम सौंहत हवन, अब अंते तंते देखबे, अउ देखबे। प्रेम से बोल गुरुदेव, कथा मत बिगाड़ो, कहात बच्चू, है नी, ध्यान लगा। वो तो काकर लइका हे, संभालो, है नी, साल वाल धर के रेंगत हम सुतबोन दई के। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, ध्यान अंते मत बांटो ना। हाँ, कथा में ध्यान रहा, सब ला ताली बजाना। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त काबर नहीं भगवान के नाम हे दई हो, सब ल भजना हे। ये परमात्मा के नाम हे, कोनो काकरो घर वाला ल भजे ल नहीं आए हम। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम ला मातृ हत्या लगे, एकर सेती कैलाश आत हे। एक दिन के बात हे, परशुराम के ओकर पिता के नाम का नाम? जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जमदग्नि कोन ला कथे? यम देवता जेकर कर जाय बर डर्राथे, तेकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ माता के नाम रेणुका। परशुराम के ओकर माता के नाम रेणुका। अउ परशुराम ह सबले छोटे, ओकर अउ भई रहिन छे सात झन बड़े, सबले छोटे हे परशुराम। अब एक दिन के बात हे, जमदग्नि महाराज माला जाप करत हे, अउ रेणुका माता सरोवर में स्नान करे ल चल दिस गा। अउ स्नान करे ल गिस ना, त ओ सरोवर में अप्सरा मन स्नान करे ल आहे, देवलोक के, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा। अब एक झन ओकर पति चित्ररथ गंधर्व, देवलोक के पेटी मास्टर हे वो। अब बीच में वो रहय, अउ छे सात झन छोकरी मन ओला पानी छींट छींट के नहवात हे अप्सरा मन, अपन के घर वाला ला। छे सात झन पत्नी, एक झन पति, ओला का चीज के दुख हे, वो पानी छींट छींट के नहवात हे, हई नी? ओला देख डारिस रेणुका, परशुराम के माता, अउ देखिस त कथे, "अई, देख तो दई, ये पुरुष ला कतक सुख हे, सब झन नारी मन एला पानी छींतत हे, महूं पानी छींत देंव का?" कथे, "त तोर घर वाला नी छींता रहा, दूसरा घर वाला ल पानी छींत दे।" कइसे? वो अपन घर वाला नहवात हे, त दूसरा घर वाला ल पानी छींत देबे। ये परशुराम के दई, आठ नौ लइका के महतारी कहाथे, दूसरा घर वाला ल पानी छींतहूं कहे। नानमुन बात हे। कइसे? काम ह उम्मर नी देखे, मैं बता दे। वो लइका देखे, न जवान देखे, न बुढ़ापा देखे। कइसे? काम के का हे? वो काकरो ऊपर सवार हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात। कामी आदमी अंधा है, दिवस दिखे ना रात। उल्लू ला दिन मान नी दिखे, कौआ ला रात कन नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, ओला काम से मतलब हे। तइसने, हई नी, परशुराम के माता हा, वो अप्सरा मन के अउ चित्ररथ गंधर्व के प्रेम ला देख के एकरो मन में प्रेम जाग गे, अउ महूं पानी छींत देतेंव कहा। ओमन छे सात झन छोकरी मन पानी छींत के नहवात हे, भैंसा धोए सही। भैंसा ल धोबे त पानी छींतथे नहीं अइसे। तइसने छे सात झन पानी छींत के नहवात रहय, तेला महूं छींत देतेंव। अरे तोर घर वाला ल छींत डार, कतका छींतबे ते? दूसरा घर वाला ल पानी छींतबे कहिके सोचबे। वो सोचिस भर ही तेला जान डारिस जमदग्नि हा। हाँ, वो नानमुन साधु नहीं हो, आंखी मूंदे रथे तेला भोरहा म मत रबे, वो सब दिखथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, सब। साधु मन आंखी मूंदे रथे ते सब ला देख डारथे। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे खुसरू पाली का नहीं दिखे। भात खा के सुतइया ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वो सोचिस भर हे दूसरा पति के बारे में, वो पानी लेके वापस आइस गा। अउ वही तक जमदग्नि जान डारिस, जमदग्नि कथे, "ए रेणुका, ये आश्रम में कदम मत रख, तोर मन में व्यभिचारी हो गे।" अइसे किहिस गा। अई, ये तो जान डारिस, नी जानही दुखही, तपस्वी ते हे, गलती करबे ते नी जानही। कइसे? अउ गलती करथे तेकर चेहरा सकल उतर जथे, मैं बता देत। वो पकड़ई दे, पुलिस वाला मन कइसे, वहां कहीं मंतर जंतर जानथे का? वो चेहरा ल देख के जान डारिस, गलती करही तेकर धुकधुकी बढ़ जथे, कथे पोट, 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 पोट कर कर। समझ जथे, चोरा हे तो कहा हे कहीं। अब जे कहीं नी करे नी, देखे जाही, कइसे सजा हो जाही। हे नी? भाई गलती च नी करे त तोर मन में भय नी रहय ना। अब भय नी रहय तब वो हा, हाँ। ये बात, वो पहचान आ जाथे। अउ रेणुका सिर नीचे कर दिस, गलती कर रहा, तोर मन में व्यभिचारी हो गे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, घुसिया गे जमदग्नि, ओकर बेटा मन ला बलई। हाँ, परशुराम के अउ भाई रिहिन ते मन ला, परशुराम ओतका जवान नी रिहिस, वो लकड़ी के रिहिस। हे नी, समिधा लाने बर, रांधे गढ़े बर नी हुआ। हाँ। अब तो जाथे माईलोगन मन टिंग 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 जंगल लकड़ी बर। पहिली नी जाय माता मन, ते घर में रहे रहा, सब चीज ल लान के दिही रांध, घर के मर्यादा ते। अब तो जंगल जात, कहाँ जात हे? लकड़ी जाबोन हम। हाँ, तुंहर घर में नहीं आदमी, वो बोझे बर हावे वो। पहिली के मन हा, हे नी? दे परशुराम गे लकड़ी बर। अब एती ओकर भाई मन ल बलाइस जमदग्नि, "अरे पुत्र," कथे, "काय पिताजी?" "तोर माता के मन में व्यभिचारी हो गे। मोर आज्ञा के पालन हो।" "का आज्ञा हे पिताजी?" "तोर माता के सर ल कलम कर दे, पूजवन दे दे," वो कहा। ओकर ददा हा, वो टूरा मन ल कहाथे, "तोर दई घेंच ल पूज देव," कहे। अपन के माँ ल कोन मर्डर करही? अपन के माँ ल कइसे मारबोन यार, तीनों मन। अउ मुड़ी ल गड़िया दिन गा, आज्ञा के पालन नी करी। घुसिया गे जमदग्नि, ओतकी जुवार परशुराम आइस। अउ परशुराम लकड़ी बोहोय, पसीना म तरबतर, जझरंग ले लकड़ी ल पटकी, हाथ में फरसा धरे हे। जमदग्नि कथे, "ए परशुराम, पिताजी आज्ञा पालन हो। का आज्ञा हे? तोर माता के सर ला कलम कर दे। काबर कहिके नी पूछिस। जा। छक। काबर कहिके नी पूछिस, छकाक ले अपन दई घेंच ला पूछ दिस परसुराम। कहे लग गे, पिताजी, अउ आज्ञा के पालन कर। कइसे? ए तोर भाई मन मोर आज्ञा के उल्लंघन करे, इंकरो सर ला कलम कर दे। छका छक वहू मन ला पूछ दिस, जा। काबर कहिके नी पूछिस, अच्छे सात झन ला पूछही ते लहुरा कत में नी बूड़ही वो। फरसा ल मढ़ा दिस अउ जमदग्नि चरण ला पकड़ लिस। जमदग्नि खुश होगे, वाह बेटा, ते मोर पितृ भक्ति प्रसन्न हों, बोल, का वरदान चाहिए? परसुराम कथे, त वरदान मांगहूं ते दे देबे गा? कथे, हव। त दई अउ भई पूजवन परे हे, ते जुड़ जाय, जी जाय कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अगर मोर पितृ भक्ति से प्रसन्न हस न पिताजी, त दई अउ भई मन जी जाय। देख, ओकरे आज्ञा से मारे रिहिस हे अउ ओकरे आशीर्वाद से जियाय के वरदान मांगत हे। परसुराम बर तो प्रसन्न रहय जमदग्नि। त गा, वाह बेटा, ते आज्ञा पालन करके पितृ भक्ति म, हव, सफल हो गे। अउ वरदान मांग के दई अउ भई घलोक जियाय बर याचना करत हस। ये उमर तो तथास्तु किहिस, हाथ ल अइसे करिस ग जमदग्नि, अइसे। देवता मन अइसे करथे, महात्मा मन, त इहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे वो। अंधियार में एको कनी निकलतिस गा। अब चकचक ले अंजोर हे, थोरे दिख जाही भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो मुड़ी कटे रहा ते जुड़ गे, वो पूजवन परे हे ते मन ला भुला गे, वो मन, हमन जेंव तेंव हन कहा, परे रही पूजवन तेल नी जाने। हे नी हो तो जेंव तेंव खड़े हो गे, लेकिन मातृ हत्या त लग गे ना, माता ऊपर हथियार चला हे त। ये बात ल जमदग्नि अउ परसुराम जानी। जमदग्नि ल कथे, पिताजी, आपके आज्ञा के पालन करे बर भले मैं हा हथियार चलाएंव, लेकिन महतारी के हत्या करे हंव, मोला पाप लगे, त एकर पाप ह कइसे कटही गा, एकर उपाय बता। त एक काम कर बेटा। कइसे? तीर्थ यात्रा कर। हव, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में बोल बम जाबे शंकर जी करा, हे नी? अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। परसुराम ल कहाथे तीर्थ यात्रा कर, हव, आखिरी में बोल बम जाबे कहाँ? शंकर जी कर कैलाश। अउ कैलाश में जाबे ना, त ओकर आज्ञा के पालन करबे, तब मातृ हत्या कटही। कथे, हव पिताजी। तीर्थ यात्रा करत करत परसुराम उही मातृ हत्या के दुख ल लेके कैलाश चले आत रहय ददा। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। परसुराम चले आथे, हर हर महादेव। आव, आव परसुराम, आव। कइसे आगमन हो? तें जानत हस महाराज, मोर मन में दुख हे, ओकरे निवारण करे बर आय। त आज्ञा के पालन कर। कथे, काय आज्ञा हे? ते जा जनक करा, अउ जनक ल बता देबे के मोर धनुष ह ओकर राज में पड़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करही। कथे, आज्ञा के पालन होही महाराज, लेकिन मोर मन में, हाँ, वो दुख हे, मातृ हत्या कइसे कटही? अरे, इही में कटही। कइसे? ते जनक ल बता देबे वो धनुष के पता, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन वो धनुष ह टूटही ना, तिही दिन तोर तपस्या टूटही। अउ तपस्या टूटही, धनुष टूटही, तपस्या टूटही। अउ टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जाते हैं जनकपुर, अउ धनुष के पता बता देबे, महेंद्रगिरी पर्वत तपस्या में चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ वो धनुष के टोरइया ल देखबे, तहान तोर मातृ हत्या कट जाही किहिस गा। परसुराम कथे, हर हर महादेव। हे नी, परसुराम उही पांव फेर लहुटे लग गे, अउ जनक के राज में चले लगे। त नानमुन साधु नहीं होय परसुराम, हे नी, 21 बार 36 बिहीन कर दिस हे धरती ला। अपन के दई असन ल पूज दिस, त अलवा जलवा ल का समझथे वो? एको कनी अंते तंते करे, चल, रहे रहिगा। अउ जियाए बर वरदान नहीं मांगे तोर बर, वो महतारी हे, त मांग दिस, तोर बर थोरे मांगही, अधर्मी बर। कइसे? कई राजा ल पूज दिस वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त आजकल सिधवा रबे नहीं, तभो तोर मुड़ी में चघ जाही, भोरहा मत रबे ते। त गा, हमन दुनिया घूमत हन, तब सब जानत रथन। छल, बल, कल सब जानबे, तब दुनिया में चलबे। हाँ, बाबा जी कहत कहत गए। हे नहीं, वो पाँव छिया छिया तोर मुड़ी में चघ गई। तब परशुराम असन झलोक बने लागथे कई जगह, तब चलबे बबा, दुनिया घूमत त फालतू हे का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? हर चीज के ज्ञान हो, रामायण में हर चीज के गुण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुर्वासा अइसे साधु रिहिस, दुर्वासा, ओकर नावे दुर्वासा, खड़ाक खड़ाक दुर्वासा आथे, हाँ? भगवान कन्हैया ल कोर्रा मार दिस। भगवान असल मार दिस, दूसरा ल का समझते हो? साधु बड़ा खतरा हे, मैं बता देत हों, बनत के बनत हे, बिगड़ के नहीं सोच ले रहते जी। त घोड़ा के जगह में रुक्मणी अउ कन्हैया ल घोड़ा फांद दिस अउ कोर्रा मार दिस दोनों झन। हे नी, कन्हैया द्वारकापुरी बसइस तहान ओकर नाम उजागर होए लग गे। दुर्वासा कथे, "अरे, अइसे कहिके पहुंचे लगे रहा तो ओला भगवान कथे, अउ मोर मन के बात ल जानही नहीं कहिके सोच के आए, एको ठन गलती करही, श्राप दूं कहिके भगवान करा।" भगवान जान डरिस हे बबा, ई संकट हे। अउ एकर सेवा करेन, रुक्मणी ल कथे, "दे, ये सोचही अउ ते राम के नाम देबे त ठीक हे।" ये अवसर खोजे ला हे कि, त वहू भाई जगत जननी माता हे, कोई मामूली का। दुर्वासा सोचे, आज बरा खाना हे, कहिके चूर जाएगा। बरा लान दे, वो तो नाश्ता में बरा खाना हे, कहे बरा चूर जाए, मढ़ा दे। महाराज आज बरा बना हे। सुकुरदुम द्वार, हे नी? द्वारका हे कथे, सही में ही हे, मैं सोचे हूँ बरा कहिके। आज खीर खाना हे कहे, खीर बना के लानिस गा एक परात। वो तो अवसरे नहीं देथे भगवान कन्हैया। ओला कहीं सोचे, वो तो जानदार हे, रुक्मणी माता बना के लान दे, त खीर बना के लानिस तेला भगवान कन्हैया रुक्मणी दोनों बइठे अइसे चंवर डोलात हे। अउ भाई गुरु महाराज के प्रसाद पाबो कहिके एक घांव खाइस हे अइसे गा दुर्वासा, एक घांव खाइस, एक घांव खाइस हे अउ कन्हैया कहि दिस, "महाराज, हमरो मन बर प्रसाद।" गुस्सिया के दुर्वासा ला अवसर मिल गे, वो तो एके घांव खाय रहे। अउ हमरो मन बर प्रसाद बचहू किस नी, गुस्सिया गे, टप ले परात के खीर ल धरिस अउ भगवान के मुड़ी मुला ले तिही खा डार। तोर बर खंग जात हे, काबर मोर कर लाने हस किस गा। भगवान के मुड़ी मुला दिस जूठा खीर ला। दुर्वासा, ये भागवत कथा के प्रसंग हे। हाँ, आजकल भागवत वाला मन अइसने अइसने नी कहाय, वो रुक्मणी विवाह सुदामा के चरित्र में समय ल टार देथे ओमन। काबर टिकान आथे कहिके। ए नी, भाई भागवत का उत्किच का, भागवत में जीवन बीत जाही तोर कथा बोलत बोलत। त नहीं, वो रटन कथा हो गे हे। अब वो रुक्मणी बिहाव, काली सुदामा, अउ नहीं हे ओमे कथा, कथा अब्बड़ हे, लेकिन बोलना चाहे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उलद दिस ददा जूठा खीर ला, 16,108 पटरानी। अब एक एक झन रानी के 10-10 झन लइका। एको कनी भगवान कन्हैया के, हमन तो एक झन ले दू झन हो जाथे। चल नहीं, हम नहीं जान बहिनी, हम लइका के मारे मरत हव, तिही छे लइका वाली हे। अब भगवान कन्हैया के 16,108 पटरानी। कइसे? हमन एक झन नारी के फरमाइश नहीं पूरा नहीं कर सकत। त गा, उमन शरणागति पति जो दे दे भगवान ओला पुर जाए। अउ अब के मन हा तो फरमाइश वाली टिकान वाला हे। अउ फरमाइश करथे, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तोर बर, तोर बर कहे। तेको तिहार बर लुगरा झन ले लो, मुंह फुलो दी, यहा। चल ना वो दसरहा देखे, नी जान, तू ही मन जाओ, मर जाओ कहा। सब घर बने बने पहिर रही, हमन मरत रहो, अउ संदूक भरे हे लुगरा के मारे। वो एक घांव पहिरथे अउ कोचक देथे, देखे जाही, अउ मइके जाही तहन ओती सेलिंग कर देथे। हमर गांव म तुमन ला नी कहंव दाई हो, हमर गांव, हम तो पहिली आए हन, का जान गई, हे नी? त गा। अइसे कई झन तो चोट्टी होथे, चोट्टी तीजा जाही, अभी तीजा अवइया हे भादो में, सब पइसा जमा करके राखे हे। अउ उहाँ जाही, अउ उहाँ लुगरा दिही, त नी, धर पइसा, बने असन लानबे। हम उहाँ जाबो, तो तीजही लुगरा कते कही, तो इसने थोरे देखाबो। अपन हम बोनस दे दुआ के लेथे। हाँ, अउ तीजा के नाम ल होथे, अउ पइसा का करे घर वाला के। अइसे अइसे झन, हमर गांव, तुमन ल कहंव दाई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो, हमर गांव डहर कहत हो। हव, अउ जे दई घर, दई घर कथे नी, वो नारी मरथे, मैं बता देत। हाँ, सती मर गे, काबर? दई घर गे तेकर सेती। आई वो, जाबो। शिव जी कथे, "नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय।" हम जाबो, जा मार की, शिव जी, जा। नेवता नी दे तिहाँ जाबे, झपाबे, जा। कई झन माता के आदत रथे, हर बात में अपन दई घर के बड़ई मार गे। हव, हमर माँ घर, वह बोलेरो ले हे ते। कहाँ कहाँ इहाँ भेज दिस बहिनी, कहीं नहीं हे, तिहाँ कहात रथे। अउ पति का अपमान होगे ना, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त हर बात में कई झन माता मन अउ दईच घर के नाव ली। हाँ, धान लुए ल जाही तिहाँ गोठियाथे। अब्बड़ डेना डेना पिरात हे यार। त उहाँ नी लुवत रहे रे तोर माँ, वाह, जोरदार हंसिया बहिनी खींचे नी लागत हे। त ऊंचे नी लूते, इहाँ कार मरे बर आए। अब बासी खाय ल बइठ गे, अब बासी खाय ल बइठबे, बांट बिराट के खाबे त अब्बड़ मिठाथे। अभी सब खेत खार जात हो, उही साग ल ते घर में खा, अउ उही साग ल ते खेत में खा जी, अब्बड़ मिठाथे। हाँ, कोनो चटनी च ला दे दी, अउ चटनी ल दिही तेला गोठिया, इसने कोनो चटनी रही हे, हड़ही, हमन माँ चटनी डारथे बहिनी, गलगला, वहाँ फोकला निकल जाथे। तब बरनी मुँह नी डार रथे, इहाँ कार मरे बर आए। हर बात में कई झन मन दई घर, दई घर कथे नी, असकटा देथे, ते ददा मन भदा भद देथे, जा। इहाँ तोर मजा च नहीं हे, त तोर दई घर रबे, जा। टूटा दान होथे, तलाक होथे, अउ काय? हाँ, हर बात में पति का अपमान करबे, त बने रबे। नी सके ते ददा मन भदा भद दू चार थे, भेजथे उधर। जा कहि, हव, त गा, ये दे 2 महीना होगे, पेपर में पढ़े हे, नावा नेवन्निन के तलाक होगे। 2-3 महीना होत हे, पेपर में आ रिहिस हे, ओला पढ़े हंव मैं। नावा नेवन्निन के 1 हफ्ता हो रिहिस, शादी हो रिहिस गा, कोर्ट मैरिज। 1 हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" "1 हफ्ता हुआ है, शादी हुआ है।" "कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखही।" अउ नी नहाय ते, एक हफ्ता नी नहाय ते, मइलोगन ला कथे हे राखी आ। बस सवना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही त गिरस्ती चल सकथे? त पति अउ पत्नी में सुमति रखो। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, त नारी अउ पति अउ पत्नी में सुमति होना चाहिए। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया रामा। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे परशुराम, जनक देखिस ना, स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आओ? कहे लगे, "राजन, शिव जी धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे।" त कते हे महाराज, बताते, मंगवा लेतेंव, कथे, "ओला टारे नहीं सका, तीन-तीन धरती के वजन हे, तेला टारे सकबे कइसे? वो जे करे तेकर पूजा कर ददा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। परशुराम पता बता दिस, सब महेंद्रगिरी पर्वत तपस्या में चल दी। एती कैलाश में षडानन अउ गजानन दोनों झन खेलत हे बाल स्वभाव बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी के दू झन बेटा, बड़े बेटा के नाम षडानन, छोटे बेटा के नाम गजानन। षट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, एकर सेती बड़े बेटा के नाम षडानन, छोटे बेटा के नाम गजानन। गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, एकर सेती ओकर नाम गजानन। अउ दोनों झन बाल स्वभाव में खेलत हे, अउ खेलत खेलत हमर मृत्यु लोक ला देख पारिन ओमन। अउ देखिन ता का तिहार रहय? राखी तिहार, सावन पूर्णिमा के दिन के। अउ देखिन त सब बहिनी मन अपन अपन भाई ल राखी बांधे बर जात हे। गजानन पूछे लग गे, "बड़े भैया, ये सब नोनी मन कहाँ जात हे?" अइसे किहिस नहीं, कहे लग गे, "राखी बांधे बर जात हे जी अपन अपन भाई ल।" गजानन कथे, "त हमर पाट में बहिनी नहीं हे भैया, हमन ल कोन राखी बांधही?" अउ कोन राखी बांधही कि तब बहिनी के दुख ल लेके षडानन अउ गजानन के आंख में आंसू। ओतकी जुवार माता पार्वती पहुंच गे। पार्वती पोटार के रोए लग गे, "माँ, हमर पाट में बहिनी नहीं हे वो, हमन ल कोन राखी बांधही?" किहिस नहीं, पार्वती रो डारिस। अउ रोवत रोवत शिव जी कर दौड़िस गा, "ये भोलेनाथ, ये भोलेनाथ," कथे। का हे वो? पोरोर पोरोर चिल्लाथा। अभी पूजा करके गे, का खंगे बता। ढंग से पूजा पाठ घलो करन नहीं दे। काय तेला बता। एक झन तो बेटी दे, घुसिया गे शंकर जी। का दे दे कथा? बेटी, उला हिजगा में टूरा बना दे, टूरी बना रहिते त का होतिस? कइसे? हाँ? अब मैं बेटा बनाए त बनाते हैं, बेटी बना देते हैं। हिजगा ले, वो तीजा गे, तीजा ले, वो टूरा ल धर के आ गे। एक नाचा वाला मन नी कथे गा, है नी, ये खिनवा कहाँ के, मइके के, है नी, लुगरा कहाँ के, मइके के, लइका कहाँ के, मइके के, कहि दे। त ओमे कारण हे ददा, गजानन ह तीजा उपासना करिस ना, हाँ, त तीजा कहाँ उपासना रबे, मइके में रबे का? कइसे? धुन नीचे रहि जाथे तीजा ल तुमन। अब मइके जाबे त तो तीजा उपास रबे, त मैहर, है ना, गजानन महाराज के, हाँ, आवाहन मइके म करिस, एकर सेती वो लइका ला धर के आइस नी। शिव जी कथे, "ओला हिजगा म बनाए ते, मैं बेटा बनाए ते, बेटी बना देते, दुख नी हो रहतिस। टूरा ल बना के आ गे। अब बेटी मांगत हे, कइसे? राखी तिहार महाराज, बहिनी दुख भोगत हे मोर बेटा, कहाँ जात हो? घर जात हो?" आही? आही का? आही अउ नी आही, सोच ले, जमानत लेथस ते। जे जमानत लेथे ते फंसथे। वो नाती नातरा ल बटोर के जात हे ते मोला शायद लागत हे। अरे सुता कही त अलग बात हे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिव जी कहे लग गे, अब बेटी मांगत हे त एक झन मांगथे तेल जोड़वा दे, 10 झन दे दे टूरी, काजर पाउडर लगात रहिबे किहिस, 10 झन दे देथों किहिस। अब 10-10 झन ला का करबो दई, एको झन दे दे, एक झन नी दे, मैं जोड़वा देथों किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अभी दे देंव, अइसे किहिस गा। अभी देंव का? पार्वती कथे, "अई त लोग लइका आय बर तो 10 महीना, त 10 महीना बाद राखी बंधवाबे। आज राखी तिहार हे, अभी दे देथों," किहिस गा। ले दे दे महाराज किहिस गा। शंकर जी अपन आंख के लोचन निकाले लगिस, सिलोचन, लोचन, अरे चिपरा वो, सुकुरदुम हो जाथा। अब आंखी म अउ का निकाले? शिव जी कई दिन ले तपस्या म बइठइया हे अउ गांजा पियइया हे, नानमुन चिलम थोरे, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे, डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। हाँ, आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन। गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। हत तोरे अजरहा, जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही, सरर सरर तिरही, अस कसई खाथे, अबक तबक मर जही कारे के निकले। है नी? अइसन नहीं। अब कहि देबे काबर पीथस गवा, शंकर जी के प्रसाद हे त नहीं पिएंगे। त शंकर जी जहर ल पी दिही, चल ना डेमो करा ल पिया देथन तो। भाई वो महाकाल कहीं खा दिही ते बांचबे मरइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के नाम लेके हमन आजकल नशा करत हन, ये सब गलत हे ना। वो भाई महाकाल हे, दुनिया के संहार करता हे, वो कहीं खाही तब हो, है नी? हाँ, कुछ नहीं हो, हमन मरइया मन। अइसन नहीं। अच्छा चीज के अनुसरण करना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी पिए रहा, आंख के लोचन निकालिस अउ लोचन ला निकाल के जमीन में पटक दिस ददा, अउ जइसे जमीन में पटकिस हे, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दो झन कन्या हो गे, जवान कन्या 16-16 साल के, प्रणाम करिस। पार्वती खुश हो गे, "अई मोर बेटी मन सज्ञान हो गे दई।" महाराज, त इकर नाम का नाम रही? शिव जी कथे, "नाम धरो कर, है नी? सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाम सुनैना हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ छोटे बेटी के नाम महाराज, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब झलोक आँखी होथे, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। प्रसन्न हो गे पार्वती, मोर बेटी के नाम सुनैना अउ सुलोचना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या मन प्रणाम करिन, पिताजी, हमन ला काबर उत्पत्ति करे? बेटी, आज राखी तिहार हे अउ जा तोर भाई मन बहिनी के दुख भोगत हे, जा राखी बांध के आओ। तब तो राखी धरिन, गुलाल बंदन, दीपक जलाइन, मिठाई खोवा मिठाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाए। ले ना खा कथे, गोटारा पथरा बरोबर ला खाबे गा। अरे साल भर के तिहार हे कि मिठाई बने ले। मिठाई धरिन अउ सुनैना अउ सुलोचना दोनों चले लगे गजानन अउ षडानन करा। तब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी। गांव सबो झन के भाई हे का वो? तब कइसे नहीं गाव दाई हो, भजन में सम्मिलित होना चाहिए। सब लगा, कई झन ला कोई मतलब नहीं हे कथा से। आय जरूर हे, कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। वो लार बोहही तेला नहीं जाने हो हा। त काला कथा सुनिही, ताली ल बजाव, एला उलाव, तब कथा म आनंद। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। अइस का ते अइस। मैं चलित दिस कहात रहेंव। मंतर पढ़बे ते लाना पड़थे ना, भोरहा थोरे हो। तब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चले लगे दोनों सुनैना अउ सुलोचना, गजानन अउ षडानन दोनों बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भैया, चल हाथ लमा, त तुमन कोन हो? कथे, हमन तो तुंहर दीदी अन गा, वहाँ कॉलेज पढ़त रहेन ते। आज तिहार हे तब आए हन देवलोक ले के। अब बहिनी दीदी किहिस, हाथ लमइन गा, षडानन गजानन दोनों ल राखी बांधिन, अउ राखी बांधिन तब पार्वती के मन आनंद होगे। भाई बहिनी प्रेम ल देख के, बेटी बेटा हो, चलो, चलो भोजन पाहू, चलो। अब भोजन पाए बर लेगे लग गे त शिव जी बइठे हे। शिव जी कथे, आओ ना, आपो मन भोजन पा लो। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। शिव जी कथे, आपो मन आ जाओ, भोजन पा लो। शिव जी कथे, का साग हे? रखिया बरी तो मैं नहीं खाऊं, बरी वरी। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी। खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुम्हारा रखिया के बरी ला। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बरी बनाए बादर होगे त तरी तरी अमटा जथे हो। है नी, त अम्मट ला नी खाए गंजहा वंजहा में। है नी, आज हमन ला इढ़ार दे दिन, इढ़ार इहिचे रांधे रहिन हो, कल्लई के मारे दे दिन, हमन झेल देन, देखे जाही के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ताजा। शिव जी भोजन पाए बर बइठे हे, सुनैना, सुलोचना, गजानन, सदानन, है नी, सबो ल भोजन परसे लग गे। माता पार्वती, सावन पुन्नी के बात हे, उही दिन पहुंच गे ददा को। शेष नारायण दर्शन करे बर आथे, काकर? शंकर जी के। तब ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ओ, ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का देखना, वो सांप निकले हे। दिल हजार मुड़ी के सांप। अउ शेष नारायण देखिस त शिव जी भोजन पात हे ना, अब भोजन पात तेला छींक पांव परे के नहीं होय, ना कोनो पूजा करत तेला छींक मत पांव पर। कोन जनी तोर शरीर कइसे हे, कइसे, जेला पाबे तेला छींक देबे। लाख काम छोड़ के भोजन पाओ, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी भोजन पात हे, शेष नारायण बइठ के उठी तब पांव परहूं ददा। ए सुंदर भगवान के चरण कमल में शिवा शिवम शिवानी यादव परिवार अर्जुनी की ओर से 100 रुपये द्रव्य दान, पीयूष पटेल परिवार अर्जुनी, राजू पटेल इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। किशोर सेजल सिन्हा परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पृथ्वी विकास इकर ओर से 40 रुपया, फलेंद्र रूपेंद्र की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। छाया खुशी की ओर से 50 रुपया, प्रियंका प्रियांशु इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। टिकेश्वर सिन्हा 50 रुपया, सुभाष दीवान, हरिशंकर दीवान 21 रुपया, पूरब दीवान, मनोज दीवान 50 रुपया, श्रीमती चंद्रिका, भेखराम सिन्हा, पूजा रीना, देवराज सिन्हा परिवार की ओर से 101 रुपया, युगल दीवान की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। सुनैना, सुलोचना, षडानन गजानन, एमन ला भोजन दे हे, ओतकी जुवार शेष नारायण पहुंचिस। अइस शिव जी भोजन पाके जइसे उठिस ना, शिव जी पांव परे लग गे। हर हर महादेव कथे, "आव, आव शेष नारायण, आव।" कइसे आय? आज पूर्णिमा हे महाराज, त दर्शन करे ला आगेंव आप करा। बइठो, बइठो। अब गजानन षडानन प्रणाम करिन, तब सुनैना सुलोचना आके मार प्रणाम करे लग गे शेष नारायण। अउ देखिस बेटी मन ला ना, तब शेष नारायण कथे, "ए कन्या मन कोन हे महाराज?" शिव जी कथे, "हमर बेटी हे।" "या, त तोर तो बेटा के बेटा रहिस का गा? अब इकर छट्ठी में कइसे नइ बलाय?" कथे। शिव जी कथे, "छट्ठी वट्ठी वाला नइ होय भइया, आजे बनाय होते हैं, ये राखी तिहार वाला हे," किहिस। बहिनी के दुख भोगिन बेटा मन तुरंत बना देवंव का। इमन मोर बेटी। अउ चलो बेटी के भीतरी में पार्वती लेगे लग गे। ये कन्या मन ल देख के शेष नारायण के मन में प्रेम जाग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो कन्या मन ल देख के कहे लगे, महाराज, ऐ नी, मोर अंगना में बेटी नहीं, अउ जेकर घर में बेटी नहीं, वो अंगना ल पवित्र नहीं माने गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्यादान महादान। हाँ, बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। हाँ, बेटी आथे त बाप ला दानी बनाथे। कइसे? कन्यादान। वो कइसनो गरीब हे, वो बेटी ल कन्यादान कर दिस, त ओकर ले बड़े दान नहीं। अउ कइसनो बेटा कलेक्टर के नौकरी करत हे, है नी? हाँ, बड़े आदमी करोड़पति बन गे, तब ले वो कलेक्टर बर तोला 10 जगह चाहा पीना पड़ही, तोर घर लड़की का नी देन, जेला पाबो तेला देबो, मन में उहाँ पीही भदा भद दिही तेला, है नी? बेटा बर मांगे लागथे, 10 जगह ओकर ददा ल घूमे लागथे। ये दे लक्ष्मी इसने थोरे मिल जही। आपो मन सब अपन अपन घर के गृह लक्ष्मी हो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर में बेटी नहीं है, त ओकरो बर विधान बताय हे वेद पुराण में। बेटी नहीं है ना, त तुलसी ल बेटी मान ले, है नी? अउ जेठौनी के दिन कुसियार ल चढ़ा दे, अउ सालिक भगवान ल कन्यादान कर दे, सालिक भगवान दमांद बन जही, अउ तुलसी ल बेटी बना ले। ये हिंदू परंपरा में, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, जय। ये सब बात हे। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने गा। उद्दे बेटी बना हे, वो मंगइया आगे। ये कन्या मन ल मोला दे दे महाराज, मोर अंगना में बेटी नहीं हे, अब ये कन्या मन चल दिही त मोर अंगना पवित्र हो जाही। ये कन्या ल मोला दे दे। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने, भीतरी में पार्वती रहय ते घुसिया गे। अब भी हमर बेटी मन ल बनाइस हे दई, बेटी आथे त माता ल सोहिलत होथे, अब ये बेलमुड़िया मांगे लागे कहत हो भीतरी भीतरी। शिव जी ल कथे, "दे न महाराज, ये कन्या ल मोला दे दे, ते जन्मदाता पिता बन जा, अब मैं धर्म के पिता बन जाहूं," किहिस नी। शिव जी कथे, "ले भाई, लेग जबे, दान कर देहूं," किहिस। अउ दान कर देहूं किहिस त तो पार्वती रोए लग गे गा भीतरी में, "बेटी, तुमन ला दान में दे दिस बेटी, अब तुमन ला कहाँ पाहूं बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिथे माता मन गा गा के रोथे, अब बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। हाँ? त गा, वो टिपेच में रथे आंसू हीच कर। वो ही ही कहिथे पलर ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे, हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू नहीं काला रोही। अउ माता मन लोखी चाहिए, वहाँ तीजा जाथे, तिहां रोथे। बने बने रथस रे फलानी, कोनो बने बने भका भक देथे, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां। कइसे? वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहाथे, कहाँ जाथे वो? अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह में आथे ना, अउ मुंह में आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमन ला चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा में आगी बरथे ना, बेटी बिदा करना कोई मामूली बात हे? रो डारिस गा, अउ पार्वती रोइस नी, त शिव जी के आंख में घलोक आंसू आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शिव जी के आंख में घलोक आंसू टपकिस, अउ एक आंख से आंसू टपकिस ते का बन गे? भस्म कड़ा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। एक आंख से आंसू टपकिस ते का बनिस? भस्म कड़ा। अउ एक आंख से आंसू गिरिस ना, ते बन गे मुंदरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एला देखत रहा शेष नारायण। शेष नारायण कथे, "महाराज, ये का हे?" कथे, "दुख के गहना हे, अउ जे पहिरही तेला दुख होही।" त एक काम कर न महाराज, बेटी ला बांट डारे, ते जन्मदाता पिता बन गे, अब मैं धर्म के पिता बन गेंव, तब ये गहना ल घलोक बांट लेथन, भस्म कड़ा के दुख ल ते भोगबे, अउ मुंदरी ल मोला दे, एकर दुख ल मैं भोगहूं। शिव जी कथे, "ले भाई, ले जा।" मुंदरी ल शेष नारायण ल दे दिस, अउ भस्म कड़ा शिव जी अपन धारण करे। अउ बेटी मन ला बिदा करत हे, बिदा करत रहे ना, तब कहे लग गे, "देख शेष नारायण, बेटी ला तो दे देंव दे बर, हे नी? लेकिन ते दमांद बनाबे त बने असन बनाबे ददा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे मोरो बेटी हे त मोरो सर ऊंचा रहा, ये दे मोर दमांद हे कहिके, तब बेटी मन जइसने हे तइसने दमांद। शेष नारायण कथे, "महाराज, तोर बेटी ल मैं अपन बेटी बनात हंव, मैं अभी प्रतिज्ञा करत हंव।" कइसे? जे हा मोला युद्ध म पराजय कर दिही ना, युद्ध म जे मोला हरा दिही, उही ल दमांद बनाहूं जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शेष नारायण ला पराजय करना कोई मामूली बात हे? जे धरती के भार ला बोहे हे, हजार मुड़ी के सांप, एक ठन नानचन अभी मुसलेड़ी निकर दे, पल्ला भागना पड़ जाही आदमी ला। अउ हजार मुड़ी के सांप सन लड़ई करना कोई मामूली बात? अउ उहां ले विजय पा जबे, बांच जबे, ते दमांद बनही, नानमुन बात हे? अइसने प्रतिज्ञा करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। दोनों कन्या ला लेके नागलोक चले लग गे शेष नारायण महाराज। तब जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया। अरे जीवन भगवान के चरण कमल में बीत जाए, बस अतकी आस से कथा होत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ? अब हमन तो इसने कथा बोले बर हमन ला समय नहीं बन पाए, लेकिन मैं तीर्थ यात्रा गेंव तिंचो मोला भगवान खाली नहीं राखे। कोरोना काल के पहिली हमन गे रहेन काशी, है नी? ऊंचा शिवलिंग नाने हो तेकर काली प्राण प्रतिष्ठा करबो, है नी? अभी अन्न शयन करवा के आए हन तोप तुपा के। काली ओला जगाबोन अउ चल बइठ अउ देखत रह घर लगे, है नी? काली प्राण प्रतिष्ठा करबो। कोरोना काल के पहिली गेन, अउ गेन तब जइसे बनारस में उतरबे प्लेटफार्म में, रेलवे स्टेशन में, अउ सामने में हनुमान जी के मंदिर। 7 बजे उतरेन, अउ 7 बजे उतरेन तब जइसे उतरे हन, हनुमान जी के आरती होत रहय, आरती में पहुंचेन गा, बेग मढ़ा देन, आरती में चल देन। अउ चोवा चंदन भेष ला देखिस तहन, पुजारी आरती धर के निकलिस, ते कथे, "कहाँ से आए हो?" कथे, "छत्तीसगढ़ से।" "अरे आइए, आइए।" आरती लेन, ओकर बाद कथे, "भजन करते हो?" कथे, "लान ना, हमर तो कामेच ओ हके।" अउ पेटी ढोलक निकाल दिन, त हमर छत्तीसगढ़ के मन घलो कंवरिया मन गे रहय, बोल बम। सब कांसीपुरी में कई झन प्लेटफार्म में शयन करे हे, गाड़ी के इंतजार करत हे, कई झन मन आए हे, ते मन सुबह दर्शन करबो कहिके अपन भोजन पानी पा के आराम करे के तैयारी करत। अउ वो छत्तीसगढ़, ओती यूपी में एक्के सुर के तो हे, पेटी टूटे ढोलक फूटे, एक्के सुर के गाथे ओमन, हे नी? अब एती हमन पेटी धरेन गा, अब चलिस संगीत, अब चलिस त हमर छत्तीसगढ़ के मन नी समझही। या, ये तो हमरे डहर सही लागथे बैहकी। अइन, सब झन बोल बम वाला मन आके देखथे, या, ये तो कुड़ेरा वाला हे बैहकी। हाँ, शुरू होइस गा चढ़ाय के, तुमन चढ़ात हो तइसे, यह पइसा पेटी भर। वो पुजारी, हमन सावन भर गाथन ते एको घांव नइ चढ़ाय भैया। अउ ये अभी दे दे हम ते कहि, कहा पइसा, सबो धरेन, जय भोलेनाथ, हमन आना जाना खर्चा ल दे दे के, ले भैया हमन भात खाय जात हन के। वो पुजारी कथे, "कल फिर आना," कथे, "मैं ठेका नइ ले हंव तोर, हमन दर्शन करबो अउ दूसरा जगह त इहिचे जात रहबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोला जाते साथ विश्वनाथ हा, है नी, आना जाना खर्चा ल दे दी, ये बात। त कांसी असन में अभी अउ जाना हे 3 तारीख के, 3 तारीख के हमन निकलबो नासिक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीन ठन ज्योतिर्लिंग के दर्शन करके आबो, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर अउ भीमेश्वर, है नी? अउ शिरडी घलोक परथे उहीच रूट में, शिरडी घलोक दर्शन करबो तब फेर आबो, आबो सावन पूर्णिमा में, है नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चुप्पे रहा। ओए, इधर कोचक चल। तोर जोड़ी फोड़ चल। नहीं, एदे हरे करिया हे। हव, ये अब्बड़ जुवान के शुरू करे। अउ ओकर ये दोनों झन के तोर जोड़ी फोड़ कथों जी, ये पर रहा। हव, ये कर, ओकर जा। हव, ते बीच में रह। पातर सातर हे, है नी? हव, अउ गोठियान झन देबे ओमन। इधर यो गोठियाबे चिमाखू में। एला देख, एला, ये तुम्हरे आइटम हे। ये लइकच मन बर धर रथन। लइका ल कथस काम, एला देखत रह। हाँ, फेर एकर असन झन करबे, बेर में उपराहा स्प्रिंग। हव। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम हैं संसार के हाथों में, संसार तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शेष नारायण चले लगे नागलोक, अउ नागलोक में गिस त नागिन मन सब आगे। प्रणाम महाराज कथे, आव, आव। है नी? अउ बेटी मन ला देखिस ते कन्या मन कोन हे? कथे बेटी हे, शंकर जी के बेटी, तेला मांग के लानत हों, मोरो बेटी हे। अब माता समझ के प्रणाम करिन गा सुनैना अउ सुलोचना नागिन मन ला। अब प्रणाम करिन तब बेटी मन ला देख के मन प्रसन्न होगे, काबर शिष्टाचार हे ना। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ अन त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने? संस्कार देना पड़थे लइका ला। हव, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। हव, एक झन उसने माता रहय वो, वो समूह में जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन सुकुरदुम हो जाथे। सब गांव में समूह जुड़े, जुड़ जा नहीं, 10 लाख निकाल, हव, जुड़ जा, तो ददा छूटही वाला। वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। हव, ले न वो चाय बना, ओ, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जही। बनिहार नी मिले हमर डहर। चल न बहिनी, आज एक भर रे रोपा लग। मैं नी जांव बहिनी, मैं सचिव बने हंव, पइसा निकाले जात हे। वो अनार के आ ल नी जाने, तइसे मेकअप करही, शिक्षा कर्मी के मैडम फेल। त गा, वो अनार के आ ल नी जाने, तइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। ले त बहिनी, बेडरा ल भर देबा, मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवाथंव ते। ओकर मेकअप ल देखबे ते वो कैशियर लजा जाय। उसने जुड़े रहय एक झन माता गा, ओकर नानचन लइका। अब मीटिंग में वहू ल लेगिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मीटिंग में वहू ल लेगे वो लइका ला। अब समूह वाली मन हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के हफ्ता पइसा जमा करिस, वो टूरा कहे लग गे गा, "मम्मी।" कथे, "काय?" "ई की?" नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट ला हेरे ल जानही तब बिचारा। "मम्मी।" कथे, "काय?" "ई की?" "हाँ, ले चल बेटा," कहिके लेगिस गा, इक्की करवाइस। दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी।" कथे, "काय?" "ई की?" एके घांव नी करते, दोकहा घेरी बेरी चल, फेर तेच कत लेगिस ओला। फेर इक्की करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी।" कथे, "काय?" "ई की?" घुसिया ओकर दई, कहाँ कहाँ ले नान डारे दोकहा ला। चल, कहिके लेगिस गा। समूह वाली मन कथे, "ये अपन लइका ल का लाने हो इहाँ? इकी चिकी कथे ते, हमर मीटिंग नी बनत हे।" अउ उसने किहिस त माता ल कनौट नी लागिस गा, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। अउ घर में आइस तहन वो लइका ल कहे लगी, "ए बेटा।" कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी त इक्की जाहूं कहिके झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहिके कबे, तहन मैं जानदार हूं," कहा। "गाना गाहूं कहिके कबे, तहन मैं जानदार।" "हाँ मम्मी," किहिस गा। अब बिहान दिन फेर मीटिंग गिस, समूह वाली मन बइठे हे, एके कनी होइस टूरा कहे लग गे, "मम्मी।" कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, "ई का नी गातिस हे, हमू मन सुनतेन।" वो का गाना हे तेला ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो कहा। उहाँ ले तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे। अब तीजा चल दिस, अब तीजा गिस त ओकर नाना ल देखिस, "नाना जी।" कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। हे नी? रात होइस तहन कहे लग ओकर नाना, "नाना।" कथे, "काय?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ई गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा। हे नी, डोकरा सुते हे, नींद परे हे, त अब्बड़ नाक बात हे। हव, छोकरा मन के सब माता मन गारी देथे। घटारा फरा, घटारा घुसिया जाथे, अइसे नी सुतस, घटार घटार करत हस। कमाए धमाए दई एकर घटारा फरारा मारत रहबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर ओकर नाक ह घोला जाय रहिथे। डोकरा मन के घटारा भरा, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करी, उंकर कार्बन आ जाथे, हे नी? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। दई मन के दू किसम के बात, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के, सिनी पिटी, सिनी पिटी कथे त गा दाई मन के। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में महू त कति ल हवा जाही। छेंका नी जाथे, त बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, वो बारीक वाला हे। अउ हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अउ डोकरा संग सुते रहा जी, वो लइका उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, जा सुत कहि चपक के सुता दिस गा। इकी लागही ते सुतही जी। नी सकिस टूरा फेर उठ गे, फेर हलाइस गा डोकरा ला। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे, काय रे?" "गाना गाबो।" अभी सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सही, वो तो दूसरा वाला गाना हे। बिहनिया नी गाबे जी, अइसे किहिस ओ टूरा कथे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ, अइसे किहिस, चल सुत, फेर चपक के सुता दिस ओला। उइकी लागिस, काला सुतही ददा लइका ह, नी सकिस लइका, उठ गे गा, फेर हलइस ओला, ये नाना, ये नाना, डोकरा रटपटा के उठ गे, कहाँ कहाँ दो कहाँ मोर सन सुत गे, आँखी मुंदा हे डोकरा के। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। इच कर गाबे रे, अभीच गाबे रे। तले मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। ओ लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुंदर जनक जी महाराज वो धनुष के पूजा करत हे नित प्रतिदिन। अउ एती सुनैना अउ सुलोचना लेके शेष नारायण महाराज नागलोक में निवास करे हे। जब ले कन्या मन नागलोक में गे हे ना, शिव जी के आराधना करत हे ददा। नागलोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देवलोक में शिव जी के सिर के पूजा। एकरे सेती ओला सबले बड़े देवता कथे। तब दुनिया के देवता बजान ढोलक ल फोर दिही हे वो। कम से कम ताल ल त मिलाव, सब ल हाथ टांगना हे जोरदार। तब दुनिया के देवता देवा थो ई चीज करनी। हाथ ल त बने टांग त ई चीज कर, कहीं फूली नथली लेग जाही कोनो। अउ कम से कम हाथ ल त ऊपर करो जोरदार, सब ल ताली बजाना। दुनिया के देवता देवा थो देवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ओ ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सुनैना सुलोचना दोनों जन शिव जी के आराधना करे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लगे गा शंकर जी के दरबार। सुंदर पूजा पाठ के सामान अइसने थारी में धरे हे, अइसने। ए दे, तहू मन जाथो पूजा करे ला, त अइसने, है नी, मुंह ढांक के अइसे जाना चाहिए। ये माता मन के मर्यादा, मुंह ढांक के थारी में अइसे धरथो नी। अच्छा नहीं, मंदिर के, ए दे, कतक सुंदर भगवान हे हाथ ला बनाए। हाँ, ए दे, मंदिर नहीं जा सके। छट्ठी जही तभो कथे, चल छट्ठी के। जोरदार भगवान हे हाथ ला बनाए हे, रेंगबे तब अइसे अइसे करबे, है नी, उदे हाथ ते कूदी। अहू खड़े हो दिस। जे रेंगही तेला देखते अइसे अइसे करथे, अइसे। है नी, दोनों अइसे चटका देथो, कोई जरूरत नहीं कही। भगवान जोरदार बनाए हे, रेंगबे तब अइसे अइसे करबे। एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ये ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे, धुन को जन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहबे। ये तन ल भगवान अनमोल बनाए हे। सुंदर सुनैना अउ सुलोचना शिव जी पूजा करे बर नागलोक में चले जात हे। तागा, है नी? भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। सुपारी अउ बेले पतिया। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगाथे काय, माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमला देखू टीप नाक ले सरेरथे चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। ओ श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे। भगवान की जय। कन्या मन सज्ञान हो गे, सुनैना अउ सुलोचना, अउ सज्ञान हो गे तब शेष नारायण ल सुरता आए लग गे, हे भगवान, मैं प्रतिज्ञा करे हंव, जे वीर मोला हरा दिही, ओकरे संग में कन्या के विवाह होही। तब कैसे किया जाए? तब पत्रिका छपवा दिस शेष नारायण महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पत्रिका छपाए, लिखे हे, लिखना समाचार मालूम हो कि राजकुमार मन के नाम से सब राज राज में भेजे लग गे। जे युद्ध में मोला पराजय कर दिही, वो वीर सन में मोर पुत्री के विवाह किए जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ राज राज में नेवता दे लग गे। कते राजा मरे बर लड़ई करे ल आही ददा, हजार मुड़ी के सांप सन कते विजय पाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमला उसने कन्या नहीं चाहिए ददा, भले ठाढ़ कुंवारा रहि जबो, फेर मरना नहीं हे हमला। कते राजकुमार लड़ई करे ला आय नागलोक में, सांप सन कते लड़ई करही। त एक ठन पत्रिका जनक जी ल पड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ जनक जी वो समय में कुंवारा रहिस हे, शिव जी कले शिक्षा पूर्ण करके जनकपुर में राजकाज चलात हे। त कुंवारा हे तेला युवराज कथे, अउ शादी होही तब महाराज कहावे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कुंवारा हे तेला युवराज कथे, शादी नहीं होय तेला युवराज नहीं कबे। कैसे? हाँ? अउ शादी होगे तब महाराज कहाही, पति पत्नी दाम्पत्य हो जुड़ गे तब। जनक जी कथे, महूं ल नारी के जरूरत हे, तब शेष नारायण ला युद्ध म पराजय करना हे, कोई मामूली बात नहीं। एक काम करथों, शंकर जी कर चल। काय? उलद डारे? अउ दे दे गा, उलद डारे हंव कथे हो। हाँ, ले ममा दाई बर गाना गा दे हो, कैसे कर? है नी? ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। वो तो नाती का, तब काबर कंझट में परे हते हैं? ओकर दाई कर भेद, उंडायत कहीं करे। अउ चौथा पना हो गे हे, अंधियार होथे तहन चिरई चिरगुन मन खोंधरा ल खोजथे, वो तोर कर काला रही, एकरे सेती चाल उंडा दिस। है नी? ता, चलो भजन करो, ताली बजा। ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। कौन वो? सबो तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई कही नहीं। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। जनक जी वो निमंत्रण कार्ड ल पढ़िस हे अउ शिव जी कर चले लग गे, गुरु का आज्ञा ले लेथों। भोलेनाथ के दरबार चले जात हे। तब भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना तुमने जाना, हमने जाना तुमने जाना, हमने माना तुमने माना, हमने माना तुमने माना। क्या जाना क्या माना, ओ क्या जाना क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। ओ भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। समाधि में लीन हे। जनक पहुंचे लगे, हर हर महादेव कथे, आव, आव जनक, आव। कइसे आत? महाराज शेष नारायण निमंत्रण दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भोजराम दीवान सब परिवार एत हो गे, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आव, आव जनक, कइसे आगमन हो? अउ जनक जी प्रणाम करिस, कहे लग गे, शेष नारायण महाराज निमंत्रण दे महाराज, कइसे? जे युद्ध मोला पराजय कर दिही, त ओकर कन्या सन में ओकर विवाह होही कहि। त जांव कि नहीं जांव, तेला बता गा, आज्ञा ले लाए। वो शिव जी के बेटी कहिके नहीं जानत हे जनक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी समझ गे बा, वो कन्या लेगे तेकरे बर प्रतिज्ञा करे रहिस शेष नारायण। उही प्रतिज्ञा ल पूरा करे बर निमंत्रण ये पा हे, तेकर सेती मोला पूछे ला। शिव जी नी बताइस ओमन मोरे बेटी कही, ते मोर चेला अस, अउ अइसना दमांद मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही। जा, तोर मनोकामना पूर्ण होही कहि दिस शिव जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक ला नी बताइस ओ बेटी मन मोरे हे कही, ते मोर चेला तब दमांद बन जबे, अइसे कहि के मन में सोच के शिव जी कथे, जा, तोर विजय होही। अब विजय होही कि त जनक जी अउ घर नी गिस, ऊंचेच ले नाग लोक जात हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब नाग लोक गरगर गरगर उतरे लग गे। तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। तब तरी धार अउ मइनसे हे, हमरे सही। रोजगार गारंटी में गड्ढा मत कर, भुटुंग ले निकल जाय। हर साल गहरीकरण हे, मरत हस, तमाशा करत हस। हे नी, धरती ल कतक कोड़ डारबे, हर साल गहरीकरण करो, कोड़ो, जेकर ला पाव तेकर ला। एको झन निकल जाही त, गाँव के संभाले नी सकत, दूसरा लोक के संभालबे। कइसे? तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाग लोक में बड़े बड़े सांप मन पहरा दे, मनिहार सांप। अउ शेष, हे नी, शेष नारायण के दरबार हे, उहाँ जाना हे। त यहू तो चंदन लगा हे का शंकर जी वाला, त्रिपुंड चंदन। अउ चंदन ल देखे सांप मन कथे, "बाबा, गुदरे मंतर जंतर वाला हे, तइसे लागथे का।" शिव जी के चंदन लगे ना, काला सांप चाबही। सब भूत दिन शेष नारायण बइठे, प्रणाम करिन, "प्रणाम महाराज, आव, आव, खुश रहो।" हे नी, आव, आव। कइसे आत हो जनक? कहे लगे, "तिहीच नेवता देस महाराज, त लड़ई करे बर आए जी?" कथे, "हव।" "अउ कइसे पाँव परत?" "देख महाराज, शिष्टाचार अपन जगह में हे, लड़ई अपन जगह में। आप हमन ले आदरणीय हो तो प्रणाम, प्रणाम करना सबले बड़े पुण्य हे। ते जग हवन मत कर, उपास धास मत रह, मंदिर देवाला झन जा, लेकिन अपन ले बड़े ला प्रणाम कर। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा।" भगवान असन ला पाँव परना जरूरी हे, त हमन पाँव वाँव नी परबो त बन जाही? आजकल तो बड़ विचित्र होगे, बाई आथे त हम दई ल भुला जाथे, बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हंव रे, एको सूजी, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ बाई ल कहन दे, "चल ना जी बड़गांव से, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाही," कहे। दई मर जाए त मर जा, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हम, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे दई ददा मन, "बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस।" तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ जे दई ददा ल जीवन ल तरसात हे, चाहा बर तरसात, ते मन चिकमिकी बांध के, हे नी, ओह डोंगरगढ़ जात हे, "चलो बुलावा आया," अउ जा, उड़न खटोला म झपाबे मारबे उड़ा। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मन मरही, काबर मरथे? कइसे? एक घांव केदारनाथ गे रिहिन हे, ये पूरा आगे कतको बोहा के मर गे। तीर्थ यात्रा करे ल जाही ते मन मरही, कइसे? अमरनाथ जाथे यात्रा, हाँ? अमरनाथ यात्रा अगल बगल खइहा हे, इहां साथे साथ में चल देबे, खइहा ल देखबे त रोथे। मोर अतका अतका नाती नात रहे ददा, फोकट आएंव कही। वो अमरनाथ हे, उहां बांच के आगे त आगे, नहीं तोर बबा नहीं बांचत हे। ओकर नावे अमरनाथ, उहां बांच के आगे त अमर होगे ददा, वो मर गे नहीं, खतम कर तोर तमाशा ल उधार रहे ना। प्रेम से बोल, वो कतका जुवार भसकही तेकर ठिकाना नहीं। वैष्णो देवी जाथे, बस पलट जाथे, हरिद्वार गिन, कई झन गायत्री वाला मन मर गे। पंडाल में चपका गे, तोर जात्री आए रही ते गे रहे होता। कइसे गायत्री माता नहीं हे का घर में? त दई ददा के सेवा नहीं करे, ते मन उहां सेवा दान करे ल गिन, ती मन मरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं नहीं कहत हों गा तीर्थ यात्रा मत जाओ, बोल बम मत जाओ। हाँ, एक साल के बोल बम वाला मन ला तो वहां हथकड़ी लगा के ले गिन, फिंगेसर कर। बोल बम जाथो ना, तहू ग्रुप में अपन अपन साथी तक ठीक हे, वो जेकर संग नहीं तेकर संग बोल बम झन कबे, चोट्टा लबरा मन झलोक जाथे। हाँ? हमर टोनही डबरी में कोन जनी का करम करिस, बोल बम आय रिहिस हे, सुते रिहिस हे, सांप चाब दिस, मरिच गे। मंदिर में मर गे। कोन जनी का करम करे रिहिस ते, बोल बम आय रिहिस हे। अब भाई वो नियम संयम के, वो फालतू मजाक नहीं समझना चाहिए। काय ला? मैं तो पहिली बताए हंव ना, कंझट होही कही। उच्छ छटपटात हे चाहा बर। ओला दे दे न ओकर दई कर वो, ते काबर कल्लई होत हस ते। तहू पी ले ना खड़े खड़े, का होही? नहीं गा? कइसे नहीं होय? ये दू ठन पीस हे करिया वाला। तीन ठन होय ना? ते भोरहा मत रबे। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं मइंसे चराथंव, भोरहा मत रह। अउ कहतेच हे, देख, तीन कप पिए हस। ये तीन घांव जमा दिस हे, एके घांव तीन ठन ल उतार डाल। हाँ, मोला नहीं जानत हे कहात हे ना, भोरहा म रहे में समय आथे तब धमकाथों, फालतू मत रह बेटे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बांचे हो? नहीं बांचे हो ना? हाँ, झन आबे अब, उधार ले जा। अउ इहाँ तमाशा होथे। चलो भजन करो, ताली बजा, हाथ ऊपर जोरदार। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो। ते गात रह गा, माइक लगे हे तोर करा। एमा ते एको झन नी गाव, बड़ा विचित्र हे। चलो तीन पार्टी बनाथन, एक पार्टी हमर, एक पार्टी तुंहर, एक पार्टी ददा मन का। जेकर ज्यादा आवाज होही तेला 1000 समिति वाला दिही, हमर का जाय। है नी? मैं पहिली बोलहूं, ओकर बाद दाई मन, है नी? ओकर बाद ददा मन। अउ जेकर ज्यादा, तुमन ला उंकर में सपोर्ट नी करना हे, नी त बोनस ओमन ला मिलही। न ददा मन ला, तुमन ला एमे नी बोलना हे। मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन कहू सीता सीताराम बोलो, ओमा ददा मन कही राधे राधे श्याम बोलो। अउ तुमन ला राधे नी बोलना हे, न ओमन ला सीताराम नी बोलना हे, है नी? चलो, पहला मोर, दूसरा तुंहर, तीसरा उंकर। अउ जेकर ज्यादा आवाज होही, 1000 तुमन निकालो जी। प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, अउ ओमन राधे राधे श्याम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। छोकरा मन के तो गए हे, है नी, ये तो गए, जीरो हे पूरा। एकरे सेती सरकार वो कार्ड में घलो तुंहरे नाम में लिख दिस गा। हमन एक रुपया पुरतन नहीं हन, भगवान कसम। ये नेतागिरी बखारत हन, मैं भाजपा, मैं कांग्रेस, चल तो तोर नाम से कार्ड बना के बता। 1 रुपया पुरतन नहीं आते, हम तमाशा करत हन, है नी? मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन सीता सीताराम, ओमन राधे राधे श्याम, है नी? अउ जेकर ज्यादा आवाज होही, बहुमत उही ल परही। प्रेम से हरि का नाम बोलो। भाई गए, गए, जय जोहार हे छोकरा मन। ता एकरे सेती तो सब नारा बने हे, है नी? कइसे? नारी शक्ति जागेगी, मंदवा दरुहा भागेगी भाई। हर चीज में माता मन आगू हो जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, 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 भजो रे मना गोविंदा। शिष्टाचार अपन जगह में हे। जनक जी कहे लगे, महाराज, आप ले हमर आदरणीय हो, हम आप ला प्रणाम करबो। अउ प्रणाम करिस त कहे लगे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। भाई आशीर्वाद दे डारे, तेकर सन अउ का लड़ाई करबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे आय जनक? कथे, तिही त नेवता दे हस मार, त नेवता दे हंव, लड़ाई करे बर आय हस जी? कथे, हव, कइसे पाँव परथस? देख, अपन शिष्टाचार अपन जगह में महाराज, आप हमन ले आदरणीय पिता के तुल्य हो, एकर सेती हम पाँव पर दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, पाँव परना सबले बड़े पुण्य हे। हव, वो दुश्मन के पाँव पर दे कर, नी बनत हे तेकर पर दुहू काली कहा। नी बनत हे तेकर। कई झन मन तो बड़ विचित्र दुश्मनी निभाथे। ओती ले ओ आथे, एती ले जाथे। ओ नी बनत हे त खखार के थूक देथे। दुखही के मुंह ल देख डारे, बिहनिया बिहनिया ल कहे। अब दिन भर तोरेच कर बइठ गे त कतका कन थूकबे कथे। अब दिन भर ले थूक कहि तोरेच कर बइठ गे, त दिन भर में अतका कन थूक हंसी रही तो। अउ सांझ के बहू पानी दिही, "ए माँ भात, मैं नी खांव बहिनी, मोर पेट मुरमुरात," अउ थूकबे। दूसरा के मुंह देख के, ये लार ग्रंथि बने ते थूक ह घलोक हमर शरीर बर काम करथे, है नी? भोजन पाथन, वो लार बनत हे, जीभ में रसना आथे, ओला लीलबो तब पाचन होही, अउ दूसरा के मुंह देख के थूकबे तब पचही, एसिडिटी होही। कइसे? त दूसरा ल देख के थूके के नहीं होय, भगवान सबो ल बनाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रणाम कर दे, नी बनत तेला पाँव पर दे, पाँव परत हे दीदी, ओला खुशी रह कहना पड़ही, अउ नी कही त कीरा पर के मरही, मैं बता दे। प्रणाम करे तेला आशीर्वाद देना धर्म हे। वो बने बने नी कही, दांत ओंठ ला चाप के कही, खुशी रह कही। एक दिन पाँव परबे खुशी रह, दू दिन पाँव परबे खुशी रह, तीन दिन पाँव परबे खुशी रह, चार दिन पाँव पर खुशी रह बहिनी, पांचों दिन पाँव पर साग वाग नी देस रे, नी बनत रहे, ते नी बनत रहे। ए बन गे ना। तब जहां तक दुश्मनी खतम करो भाई, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ए बात। अउ माता मन के बनत देरी न बिगड़त देरी। हमर मन के ददा मन तो उद्दे मारपीट होही, संझा मिल जाथे। हाँ, रात के कहीं गड़बड़ होगे, दू तीन रापट दे दिही, तरिया म नहाय जाही तिहां, काली रात के अलकरहा मार दे भैया, उटपुटांग। हाँ, पिरात हे, ले आने यार, संझा मिलबे कहि के मिला डारथन। अउ दई मन के मिलत देरी न बिगड़त देरी। हाँ, वो बाजार जाही तिहें मुलाकात होही। अरे, कोन गाँव वा? मैं तो पार रहता, काकर घर? तू का, अइया, ये भौजी कहूँ दई कहा। तहन उहिंचे पाँव परई शुरू कर। अउ कहीं बात फरक पर गे त गोप ले देखही तभो ले नी गोठियाय। अरे तोर भौजी सन ओकरे हमन नवेदा बहन हे, गोठियात रहो। मुंह तुमा असन हो जाथे कथे। कहाँ हे वो तोर बहू कथे, उ तो मुंह फुलो हे तुमा बरोबर। माता मन के मुंह तुमा असन हो जाथे कथे। हमर गांव डहर भाई, अब एती कइसे होथे त हमन का जान। हमर मन के रखिया बरोबर हे, काबर डारा खांधा वाला हन हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक जी प्रणाम करिस अउ लड़ई में तैयार हो जाव महाराज। अब लड़ई करे बर तैयार हो, जनक जी कथे, "भई आदरणीय, एकर बर धनुष बाण चला के का करूं, अउ सांप हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जनक जी विवेक से काम लेथे, ये धनुष बाण चलाहूं त का मतलब हे, एला बंदी बनाना हे, पराजय करना हे। तब शिव जी के चेला हे दादा, सांप ला बंधन करे बर धनुष बाण के का जरूरत, वो तो मंत्र प्रहार कर दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वो शिव जी के मंत्र पढ़िस अउ भाई मंत्र ढील दिस गा, शेष नारायण बंदी बन गे। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हाँ, अउ पहिली मंत्र चिल्ला चिल्ला के पढ़े। पहिली एक ठन घटना होइस, ते दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। हव, ये दे हरेली के दिन ले मंत्र शुरू हो जाही। सब बइगा गुनिया मन सीखथे। अब तो लइका मन कोई चीज में रुचि नहीं राखे गा। गांव गांव लीला होय पहिली, अब तो लीला में नहीं जाए लइका मन, पाठ करे बर लजाथे। मंत्र संत्र सीखे, सब सियान मन पहिली के मन मंतर जंतर अउ नहीं ते एक ठन मंतर ल जाने। अब तो लइका मन वहू चीज ल सब बिसार डारत हे। ये चीज ल सब ग्रहण करे के जीवन में बड़े बड़े काम आथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? भाई अर्जुन ह बड़े बड़े विद्या सीखे रहिस त तो महाभारत ल जीतिस हे। कइसे? भगवाने साथ में रहेल का होई, तोर में गुने नहीं रही, कइसे करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त वो गुण ला सब पाना हे, वो सब वही गुण हे, हे ना? मंत्र प्रहार, वो सब सीखना पड़थे। काकरो उपकार आ जाए, भाई ते सीखे ते काकरो उद्धार हो जाए, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहली मंत्र सीखे ते मन चिल्ला चिल्ला के पढ़े। एक झन उसने बइगा रहा हे, बइगा बगल घर में लइका के तबीयत खराब हो गे, हे नी, बइगा घर दौड़त आइस गा एक झन माता, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय नोनी?" "चल ना गा, हमर लइका कइसे करत हे, दिन भर खेलत रहिथे।" बइगा दौड़त गिस गा, त बइगिन बहारत रहे, बहुत धरे धरे, बहारी धरे धरे दौड़िस। अब खनखोरी में चपके हे बहारी में, अपन के बहारी थोरे छोड़ दिही वो दूसरा घर। अब बइगा हाथ नारी चीज कहीं नहीं हो बहिनी, नान भभूत की। अब फूके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाए, फूक, फूकिस। अउ जइसे फूकिस हे, बइगिन कथे, "काय काय ल बांधों?" कथे, ओ बइगिन थोरे सुनही, दूसरा घर फूंके जाही ते। आज नंबर लगे हे, सुनत हे। "काय काय ल बांधों?" कथे, तई कहिके, ओ बहरी ल धरे धरे बइगा पाछू म चल दिस। अब बइगा फेर फूंकिस गा, "धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सूरज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" ए खटिया बंधा जाय, फूंक, एक फूंकहूं कहत रहय, बइगिन उठाइस बहरी मुठिया, तीन चार बहरी मुठिया मारिस गा बइगा। "तोर मुंह म कीरा परे, ओरछा के बाता टूटे, तेल के दिन होगे, बांध दे," कहत। "अब तोर ददा नइ अमरे, तो चंदा सूरज ला बांधबे?" अइसे किहिस गा। बइगा टूंग ले उठिस अउ रेंगते रेंगते, उही दिन ले फुसुर फुसुर परथे बइगा म, अउ मार पर जाही कहि। मंतर उहिच गा, लेकिन अब मार पर जाही कहिके फुसुर, ते बगल में रबे ते नइ जानस। हरा रा रा रा। उसनेच कही, लेकिन बगल में रबे ते नइ जानस ते। काबर चिल्ला के पड़ही त मार पर जाही कही। अब बइगी नइ छोड़ही त दूसरा थोरे छोड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए, त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। ए, मंत्र प्रहार कर दिस, शेष नारायण बंदी होगे। न ओला धनुष बाण चलाय के जरूरत पड़िस। विवेक से काम लेथे जनक जी। शेष नारायण कथे, "वाह जनक, हे नी, ते तो मोला मंत्र से भाई पराजय कर दे, मैं बंदी बना दे, ले बड़े बेटी तोर ए," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े बेटी तोर ए, अब एक झन तोर अउ साढ़ू आन दे, तब एके संग फलदान बिहाव ल करबो ददा। तब भोजन पा ले त जाबे त रांधे रहय सुनैना मैया, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ दिस गा त छोटे सुलोचना रहय, सुलोचना कथे, "अई भांटो अब्बड़ सुंदर हे दीदी," कहत, दीदी अउ भांटो हमर छत्तीसगढ़ के। ओ जीजा कथे, "ते मोर नी सुहाय।" जे शब्द म अर्थ नहीं तेल काला बोलबे, जीजा, जीजा, नी जियाय मरही, ओकर बबा नी बांचे। तोरे जीजा अमर खा का हे का? दीदी अउ भांटो, कइसे? हमन छत्तीसगढ़ के भांटो कबे ते हे नी? हाँ। अउ जीजा कथे, जीजा, जीजा, नी जिये। वहू मरही, ओकर बबा नी बांचे। मरही कहिके सबो झन जनम ले हन, तेल जीजा कहिके प्रेशर करबे यार, ओ काला जीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अपन जनकपुर चल दिस, अउ एक ठन कार्ड निमंत्रण कहाँ पहुंच गे? लंकापुरी म ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। रावण पढ़ लिस, कथे, "अरे, शेष नारायण ल अपन बल के अतका अहंकार हो गे, ओला पराजय नहीं कर सकूं," कहिके रावण चले आत खड़ा खड़ा। ओती ले मेघनाथ आत रहय, "पिताजी कहाँ जात हस?" "ओ शेष नारायण ल पराजय कर।" कार्ड ल पढ़े हस गा, पराजय करे ल हो जाही। ओ तरी म का लिखाय, जे पराजय करही त ओकर कन्या सन विवाह करही, त के के झन मोसी दई लानबे। इहाँ दई कवई के मारे लंका पटा जात हे ते। कइसे? जवान बेटा के रहत ले ते जाबे लड़ई में। अइसे किहिस गा, ले भाई तिही चल दे। इंद्रजीत बड़े बड़े तपस्या करके शक्ति अर्जन करे, शेष नारायण ला पराजय करे बर मेघनाथ पहुंचे लग गे ददा। वो शिष्टाचार नहीं जाने, पाँव पर, अला ला ला वाला मन काला पाँव पर ही भैया। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। ये तो चला लागे मेघनाथ भैया जी। ये तो जावा लागे मेघनाथ भैया जी। कर कर मेघनाथ नागलोक उतर गे, लड़ाई छिड़ गे ददा शेष नारायण ओकर में। वो दोनों में चलत हे युद्ध, शेष नारायण अउ मेघनाथ में। यहू तो बड़े बड़े शक्ति अर्जन करे हे। 28 बाण अउ बंदी बना दिस शेष नारायण। अब बंदी बन गे त पराजय हो गे। बंदी बन गे त हार गे, वो तो अपन प्रतिज्ञा ल पूरा करही। त बल के अहंकार में शेष नारायण बंदी बन गे, तेकर ऊपर हार कर दिस, 1000 मुड़ी में एक ठन मुड़ी ल काट दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शेष नारायण के 1000 मुड़ी रहय ना, तेमे एक ठन मुड़ी ल काट दिस, शेष नारायण क्रोध हो गे, "वाह रे मेघनाथ, तोल बल के अतका अहंकार हो गे, मैं पराजय हो गे, मतलब तोल प्रतिज्ञा करे हंव, तेल पूरा कर, अउ छोटे बेटी ल दूहूं, लेकिन उपरहा बाण चला के ते मोर सर ल काट दे, जा मेरा सराप है।" ये त्रेता में ही लक्ष्मण बन, अउ एक दिन तोर गोड़ा मुड़ी ले काटही किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। विजय हो बर होइस, लेकिन सराप ले डारिस ना। हाँ, उपरहा काम करबे ते सराप मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सराप पागे, है नी? बंदी ल छोड़िस तब छोटे बेटी सुलोचना ल उही ल दे दिस। हाँ, फलदान तैयारी होगे, जनक जी आगे, लंका पुरुष मेघनाथ आगे, ऐलान होगे, "चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गाँव के मन कथे, "काकर या?" "ए सुलोचना सुनैना।" "अभी ले," कथे, "तोला का करना है, चल, गुड़ से मतलब की।" हमर गाँव जाथे गुड़ नरियर खाए ले, एक चक्की नहीं, दू चक्की लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, कथे, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, "दे न दई गुड़," कथे, "चुप रे दोकहा, चाहा बनाबो," कथे। चाहा बनाए बर हमर गाँव में इहाँ गुरेच नहीं खाए, थोरे जाना। दिन तिथि 10 दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सम्मार के बरात लेके आ जाहू। जनक जी जनकपुर चल दिस, लंका वाला लंका आगे। ऐलान होगे, ददा इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के पुरोहित बांची, बाज गे बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ खुसरूपाली में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाज। बाजत के नाम बैंड हे, ते सोज बाजही जी। ते कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाएच बर धर रथों मैं। आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे तेकरे सेती ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुन डारिस ओ डफड़ा, पर्रा सन नइ रथे गा डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे रे, एक हाथ के मोहरी टीरी टीरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही तब भे खाहूं, जब भे दिही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गाँव में इसने पिटाता। फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देवे वो, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के एकले। 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाथे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उतर जही। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कहे? चुप, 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 चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, अउ काला चुप कराथे। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़ अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुन डारिस ए गोला ह गा, त ए गोला सियान हे। ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तक छोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे जनक जी महाराज। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन पुकारा। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में झूला कइसे गे? माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नी देबो, ए दे, मान लो ये जनक जी, ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला, अइसे मुड़ी में अइसे मढ़ाथे, अइसे मढ़ाथो नी, तुन अइसे बाखम देथे। नी भाई, मुड़ी में। हमें पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा होथे नी, गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, कलश देवता, तोरण मातृका, धरती माता, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वो अउ देबे ते उपरहा हे, वो पार नहीं जी, अउ का। फोकट में देवता तोर हरण करही दुख ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मान। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजत बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मंगल गान गाए लगे, चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं है, बड़ सुंदर, देख लो, देख। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसड़ा लगा दी राखी अतकी बड़ मउर हा कनपट में हा दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, मैं तुझे अगोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज ला अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना गाए तब तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि, ये पहिली गाना हे, ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। गंगा जमुना के मिलन। अब के गाना ते बोले सकास न गा सकास। त गा। भगा के ले जा उड़ा, ये गाना ये हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त के, ओला खोजत हूँ भोकवाल में। ते पुलिसगिरी बताबे, तोर घरवाली भगा के ले जा, उड़ा के ले जा कहा। तब पुलिसे वाला मन भगही, दूसरा का ठिकाना हे कहा। अइसे अइसे एक ठन अउ गाना चलथे छत्तीसगढ़ी में। ता वो टूरा बने पूछथे गा, अब गांव के लड़की हे ते नी पूछही कहाँ जात हस कही, कहाँ जा रही हो, हे नी, त खेत जात हों कहि दे, त गारी देथे वो दुखही। फेर पूछथे, "कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा?" कहा। त ते गारी देत हस, ते गाना गात हस, तेला बता। अइसने कलाकार मन ला सजा देवाए के लइक। ते नी सीखे, ते दुनिया ल गारी सिखोत हस, गाना गात हस, ते कहीं करत हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सही चीज अनुसरण करो, गलत चीज नहीं। सुंदर जनक जी मउर बांधे हे, धोती शेरवानी, कमर में तलवार, अइसे वाला जूता, अइसे रेंगे त चर्रा चर्रा, थोरे गड़वा खुरचे सही। चले लग गे ददा बराती, हाथी घोड़ा रथ में बराती निकलत हे, चलो बरात चलो। त हमरे मन के जोड़ी जांवर थोरे वो, हर जीव जोड़ी जांवर बना हे भगवान, सब बोकरा के बोकरी जोड़ी नी, हाँ, कुकुर के कुतरी, त गा, कुकरी के कुकरा, सब जोड़ी बने। मैं तीने ठन ल बतात हूँ, अब्बड़ अकन जोड़ी, 84 लाख योनि, सबके जोड़ी जांवर भगवान। हमन मइनसे ते धूमधाम से करथन शादी, उंकरो मन के होथे विवाह। ये दे, आषाढ़ सावन लग गे, सावन अब बिहाव होही बेंगवा मन के, वो कोरोना काल में ओकरो नहीं होय शादी, ई साल होही ओकरो, हे नी, हमन ल नेवता दे हे त जानत हे। बेंगवा समझत हो न, मेढक हो, नंदिया नरवा पूरा हे, आधा रात के